गुरु मंदिर जो पाएसी। होई किरपा गुरु मंदिर जो पाएसी। जी होई किरपा गुरु मंदिर जो पाएसी। किरपा गुरु मंदिर पाएसी। सानू नाम वाले रंग विच रंगें भगतो, मैनू चढ़ गया, मैनू चढ़ गया नाम वाला रंग भगतो, मैनू चढ़ गया, मैनू चढ़ गया नाम वाला रंग भगतो, मैनू चढ़ गया। हरि बोल, जय बोल। गुरु माता गुरुदेव परे उपकारी ने। गुरु माता गुरुदेव परे उपकारी ने। जी गुरु माता गुरुदेव परे उपकारी ने। गुरु माता गुरुदेव परे उपकारी ने। जी वंडदे सौगात तां बड़े उपकारी ने। वंडदे सौगात तां बड़े उपकारी ने। जी वंडदे सौगात तां बड़े उपकारी ने। वंडदे सौगात तां बड़े उपकारी। ए सानू सतसंग विच गिद्धा रंगें भगतो, मैनू चढ़ गया, मैनू चढ़ गया नाम वाला रंग भगतो, मैनू चढ़ गया, मैनू चढ़ गया नाम वाला रंग भगतो जी, मैनू चढ़ गया। ए मैं तेरी पतंग दादिया, तेरे हत्थ डोर, मैं तेरी पतंग दादिया, तेरे हत्थ डोर। ए मैं तेरी पतंग दादिया, तेरे हत्थ डोर, मैं तेरी पतंग दादिया, तेरे हत्थ डोर। ए हत्थों छड्डे ना देवीं, लुके ना कोई होर, हत्थों छड्डे ना देवीं, लुके ना कोई होर, हत्थों छड्डे ना देवीं, लुके ना कोई होर। श्री सतगुरुदेव भगवान की जय। महासती चौपा शास्त्री महाराज की जय। दाता देव भगवान की जय। ध्यानमूलं गुरोर्मूर्ते। पूजामूलं गुरु पदम्। मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो ॐ माधवाय नमः। ॐ राधे कृष्णाय नमः। बंसी विभूषित करनाभ नीरद पीताम्बरधरं पिंपलाधरोष्ठपूर्णाङ्गो सुन्दरमुखं द्रविन्दनेत्रं कृष्णपरम तत्व किमपि हम न जाने। ॐ श्री गणेशाय नमः। ॐ श्री सरस्वती देवाय नमः। ॐ श्री परमात्माय नमः। ॐ मुनि वेद व्यासाय नमः। ॐ मुनि शुकदेवाय नमः। ॐ श्री कुलदेवाय नमः। ॐ श्री सतगुरुदेवाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसन्तपारिभ्यो नमः। तन्नो कपि प्रचोदयात्। ॐ वायुनन्दनाय नमः। शंकर भगवान की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। गौरी गणेश भगवान की जय। दाता रघुपति देव महाराज की जय। महाशक्ति चंपा शास्त्री महाराज की जय। जयकारा शेरां वाली दा, बोल सांचे दरबार की जय। कभी फुर्सत हो तो जगदम्बे, निर्धन के घर भी आ जाना, जो रूखा सूखा दिया हमें माँ, उसका भोग लगा जाना। कभी फुर्सत हो तो जगदम्बे, निर्धन के घर भी आ जाना। जो रूखा सूखा दिया हमें माँ, उसका भोग लगा जाना। कभी फुर्सत हो तो जगदम्बे, निर्धन के घर भी आ जाना। इस घर के दिए मैं के नहीं, वहाँ जोत जलाऊं मैं कैसी। मेरा खुद ही बिछौना धरती पर, तेरी चौकी सजाऊं मैं कैसे। मेरा खुद ही बिछौना धरती पर, वो तेरी चौकी सजाऊं मैं कैसी। जहाँ मैं बैठा वहाँ बैठ के माँ, इन बच्चों का दिल बहला जाना। जहाँ मैं बैठा वहाँ बैठ के माँ, बच्चों का दिल बहला जाना। जो रूखा सूखा दिया हमें माँ, उसका भोग लगा जाना। कभी फुर्सत हो तो जगदम्बे निर्धन के घर भी आ जाना। श्री राम। हरि बोल। जय माता दी, जयकारा शेरां वाली दा। ना सत्र चढ़ा सका सोने का, ना चुनरी घर में तारों जड़ी। ना छत्र चढ़ा सका सोने का, ना चुनरी घर में तारों जड़ी। ना तेरे बर्फी मेवा है माँ, बस श्रद्धा नैन बिछाए खड़ी। ना तेरे बर्फी मेवा है माँ, बस श्रद्धा नैन बिछाए खड़ी। इस श्रद्धा की रख लो लाज है माँ, मेरी अर्जी को ना ठुकरा जाना। इस श्रद्धा की रख लो लाज है माँ, मेरी अर्जी को ना ठुकरा जाना। जो रूखा सूखा दिया हमें माँ, उसका भोग लगा जाना। कभी फुर्सत हो तो जगदम्बे निर्धन के घर भी आ जाना। जय माता दी। बनाने वाली है माँ, और मैं तकदीर तुम्हारा हूँ। भाग जगाने वाली है माँ, और मैं तकदीर तुम्हारा हूँ। हे दाती संभालो भिखारी को, आखिर तेरी आँख का तारा हूँ। हे दाती संभालो भिखारी को, आखिर तेरी आँख का तारा हूँ। मैं दोष है तू निर्दोष है माँ, मेरे दोषों को तू भुला जाना। मैं दोष है तू निर्दोष है माँ, मेरे दोषों को तू भुला जाना। जो रूखा सूखा दिया हमें माँ, उसका भोग लगा जाना। कभी फुर्सत हो तो जगदम्बे निर्धन के घर भी आ जाना। जोर से बोलो जय माता दी। सारे बोलो जय माता दी। प्रेम से बोलो जय माता दी। शेरां वाली जय माता, जोतां वाली जय माता दी। लाटां वाली माता दी। शेर सवारी जय माता दी। शेर सवारी जय माता दी। लगे प्यारी जय माता दी। लगे प्यारी जय माता दी। सबसे न्यारी जय माता दी। सबसे न्यारी जय माता दी। वैष्णो देवी जय माता दी। वैष्णो देवी जय माता दी। चिंतपूर्णी जय माता दी। ज्वाला देवी जय माता, हंसा देवी जय माता दी। नैना देवी जय माता दी। मंगला देवी जय माता दी। बाला सुंदरी जय माता दी। काव्या देवी जय माता दी। वस्त्राला देवी जय माता दी। चीची देवी जय माता दी। वैष्णो देवी जय माता दी। वैष्णो देवी जय माता दी। शेर सवारी जय माता दी। शेर सवारी जय माता दी। लगे प्यारी जय माता दी। लगे प्यारी जय माता दी। सबसे न्यारी जय माता दी। सबसे न्यारी जय माता दी। जोतां वाली जय माता दी। जोतां वाली जय माता दी। चिंतपूर्णी जय माता दी। चिंतपूर्णी ज्वाला देवी जय माता दी। हंसा देवी जय माता दी। नैना देवी जय माता दी। वरुण देवी जय माता दी। गंगा देवी जय माता दी। यमुना देवी जय माता दी। सरस्वती देवी जय माता दी। हंसा देवी जय माता दी। चंडी देवी जय माता दी। चंडी देवी जय माता दी। वैष्णो देवी जय माता दी। वैष्णो देवी जय माता दी। शेर सवारी जय माता दी। लगे प्यारी जय माता दी। सबसे न्यारी जय माता दी। जोतां वाली जय माता दी। चिंतपूर्णी जय माता दी। ज्वाला देवी जय माता दी। वैष्णो देवी जय माता दी। शेर पे बैठी जय माता दी। शेर पे बैठी जय माता दी। भक्तों को तारे जय माता दी। भक्तों को तारे जय माता दी। दुष्टों को मारे जय माता दी। दुष्टों को मारे जय माता दी। जोतां वाली जय माता दी। लाटां वाली जय माता दी। चिंतपूर्णी जय माता दी। ज्वाला देवी जय माता दी। हंसा देवी जय माता दी। नैना देवी। जयकारा शेरां वाली दा। बोल सच्चे दरबार की जय। 88,000 शिवलिंगों के बीच माँ गंगा की पवित्र वेदी पर बैठे शुकदेव भगवान, राजा परीक्षित को कहते हैं, ये भागवत ये शुक दे मुंहा चों निकले। शुक आखदे तोते। तोते दा जेह्ड़ा फल जूठा होवे, ओह् बड़ा मिट्ठा होंदा। जिसी तोते ने चुंझ लाई दी होवे, इन्ना मिट्ठा फल होंदा। इस भागवत गी भी तोते ने चुंझ लाई दी। शुक दे मुंहा चों निकले। शुकदेव भगवान गंगा की पवित्र वेदी पर बैठे राजा परीक्षित को कहते, हे राजन, जिस समय आकाशवाणी हुई कि ओह् पापी कंस तुगी मारने आह्ला ब्रज दे विच पला दा। कंस हैरान होई गेआ कि इन्नियां फौजां लाई दियां, पैरा पैरा पर सपाही खड़े, गेटें गी बड्डे बड्डे ताले मारे दे। सतमीं कोठड़ी दे अंदर देवकी वसुदेव गी न्हेरे मन्हेरे ढक्के दा। मिगी मारने आह्ला ब्रज च कि'यां उठी? चिंता बनी गेई, टैंशन बनी गेई। ते जिसी परमात्मा ने मारना ना, उसी चिंता देनी। चिंता गै बंदे गी मारना। बस जिसलै चिंता लगी पेई ते चिंता ने निंगली ओड़ना बंदे गी, खोखला करी ओड़नी बंदे गी। जिसी उन्न कोई चार साह देने ना, उसी ओह् चिंता दिंदा बी है। कंस हैरान होई गेआ। उस मौके कंस ने अपने सारे मंत्री वजीर कट्ठे कीते, सलाहकार, पुच्छा दा कि मिगी मारने आह्ला पला दा, ओह् बी ब्रज च। हून ब्रज बिच कोई थोड़े ग्रां थोड़े, केह् पता ओह् केह्ड़े ग्रां च पला दा। कंस आखा दा, "तुसी कि'यां मारेआ जाए, कि'यां तुप्पेआ जाए?" जि'यै लेआ पापी कंस, इ'यै ले गै पापी ओह्दे सारे सलाहकार। आखन लगे, "राजा, इ'यां करने आं, अज्ज तू 15 दिनें दे बच्चे सारे गै मारी ओड़े।" सलाह ते बड़ी शैल लग्गी, पर आखन लगा, "मारो कु'न? जेह्ड़ा मारग, उसी मूंह मंगा नाम दित्ता जाए।" जिसलै नाम आखेआ ना कंस ने, ते कंस दी सभा बिच इक पूतना नां दी राक्षसनी बैठी दी ही, जेह्ड़ी कंस दी धर्मा दी भैन बनी। उन्न पता नहीं किन्ने लोकें दे ञ्याणे निंगली ओड़े। फटोफट पूतना खड़ी होई, आखन लगी, "राजा, एह् बच्चे मारने आह्ला कम्म तू मिगी सौंपी ओड़।" क्यों? कि मेरे लेई कोई एह् मुश्कल कम्म नहीं है। में अग्गें भी केई लोकें दे बच्चे निंगले दे। राजा कंस बड़ा खुश होया। आखन लगा, "पूतना, जे तू एह् कम्म करी ओड़े ते तुगी मूंह मंगा नाम दे।" पूतना नाम दे लालचा दे विच कृष्ण गी मारने वास्ते चली पेई। पूतना जेह्ड़ी, वैसे उसी वासना, राम अवतार विच भी भगवान ने पैह्ले नानी ताड़का मारी, शुरुआत नानी ताड़का होई। ते कृष्ण अवतार विच भी भगवान ने शुरुआत जेह्ड़ी ओह् पूतना होई। पूतना उस समें दी कुंभ डैन, जेह्ड़ी ञ्याणे दे कलेजे खाई। इक डैनां होंदियां, ओह् डैनें कोल इक-इक भूत होंदा। ते जेह्ड़ी कुंभ डैन होंदी, ओह् सारे डैनें दी गुरु होंदी। ओह्दे कोल 12 भूत होंदे। उन्न अग्गें केईं डैनां त्यार कीतियां, केईं डैनां ओह्दे घर कम्म करा दियां होंदियां, जेह्ड़ी बड्डी डैन होंदी। ते पूतना उस समें दी ओकड़ी डैन ऐ। लोकें दे ञ्याणें दे कलेजे खंदी, लोक आखदे नी, पैह्ले डैनां कलेजे खंदियां। उस्सै मौके पूतना चली पेई कृष्ण गी मारने वास्ते। कृष्ण उस दिन 5 दिनें दे, 5 दिनें दे होए, छेमां दिन लग्गा दा। ब्रजवासी जिन्ने ग्वाले हे, सारे कंस गी टैक्स देन गे। कंस जेह्ड़ा सारे लोकें कोलों टैक्स लैंदा। ते नंद बाबा बी टैक्स देन गेदा हा, मक्खन मिश्री दा, दुद्ध देहीं दा। सिर्फ गोपियां घर हियां ते खुशी मना दियां, नंद उत्सव मना दियां। भीड़ लग्गी दी माता यशोदा दे घर। पूतना ने बड़ा सुंदर रूप बनाया। इ'यां 18 सालें दी कुड़ी बनी, जेह्ड़ियां मायावी राक्षसियानियां होंदियां, ओह् केई रूप बनाइयां। माया कन्नै उन्नै राक्षसियानी दा रूप छोड़ेआ ते इक नमीं लाड़ी बनी गेई। चूड़ा पाई लेआ, लम्मा हारा झुंड कड्ढी लेआ। गोकुल दी गलियें दे विच फिरा दी, कोई सोचा दा जां ते कोई लक्ष्मी आई ऐ बैकुंठ दी, ते जां कुसै बड्डे घरा दी नूंह् ऐ। गलियें च फिरा दी ऐ पूतना। अग्गें नंद बाबा दे घर इक उत्सव मनाया जा दा, कन्हैया दे जन्मदिन दा। वैसे बी लोक ज्यादा बुड्ढियें गी गै डैना आखदे, लाड़ियें गी कोई डैन नेईं आखदा। कदें दिक्खेआ तुसें कोई कि नमीं लाड़ी कुसै ने डैन आखेआ? ज्यादा लोक बुड्ढियां गै डैन बनदियां। कैह्ली कि बुड्ढियें दा बेचारियें दा मूंह डरौना जेहा बनी जंदा। जिसलै बुढ़ापा आई जाए, झुर्रियां पेई जंदियां, अग्गूं बाल चिट्टे होई जंदे, दो बिच्चा दंद टुट्टी जंदे, आखदे डैन ऐ। क्योंकि एह् लब्भा दी गै डराने आह्ली होंदी। इ'यां गै पूतना ने नौजवान लाड़ी बनी गेई ते कोई सोचा दा गै नेईं कि डैन होग। डैनां ते ओह् जेह्ड़ियां कोई बुड्ढियां होन, जवानें गी कु'न डैन आखा दा? पूतना बी उस मेले च जाई बड़ी। अग्गें गोपियां नच्चा दियां, गा दियां। पूतना गेई, कुसै ने निं पहचानेआ कि राक्षसनी। आन माता जशोदा कोलू कन्हैया गी लेआ, 5 दिन दा कृष्ण ते थने गी लाए दा जैह्र, कालकूट नां दा जैह्र। कृष्ण गी चुक्कियै ते बाहर लेई गेई पचवाड़ा च। थन मुंहा च पाया, आखदे भगवान ने ऐसी सीकर मारी कि पूतना तड़फन लगी पेई। इ'यां पूतना गी सेही होआ दा जि'यां मेरे प्राण चली गे। पूतना आखा दी, "छोड़, छोड़।" भगवान आखा दे, "हून नहीं छोड़दा मैं।" जित्थे भगवान ने पूतना मारी, उत्थे कंस दा बाग, बड़ा बड्डा बाग, पक्के दे फल। कंस उ'नें बूह्टें दे फल कुसै साधु ब्राह्मण गी खान नहीं दिंदा। भगवान ने पूतना गी जित्थे मारेआ ना, पूरा बाग गै उजड़ी गेआ। भगवान ने आखेआ, "जिस बूह्टे दा फल साधु ब्राह्मण दे कम्म नहीं आवे, उस बूह्टे गी रक्खियै करना केह्?" जित्थे पूतना डिग्गी, पूरा बाग उजड़ी गेआ। बड़ी बड्डी राक्षसानी दा रूप पेदा ते मरी दी ते छाती दे उप्पर 5 दिनें दा कृष्ण खेला। जिसलै बूह्टे सारे डिग्गे, सारियां गोपियां दौड़ियां, दिक्खेआ ते जमुना दे कंढे इक बड़ी बड्डी राक्षसनी मरी दी ते ओह्दी छाती दे उप्पर 5 दिन दा कृष्ण खिल्ला दा। बड़ा सैल राक्षसनी मरी दी। उस मरी दी राक्षसनी कोलू बी डर लगदा, इन्ना भयंकर रूप। तो आखदे सारियां गोपियां गेइयां ते दिक्खेआ भगवान दी छाती पर खेला दे। माता जशोदा ने कृष्ण गी चुक्केआ ते घर लेई आई। मना बिच केईं किस्में दे सोचा दी, मेरे बच्चे उप्पर कोई ग्रह आई। मना बिच केईं ब्राह्मणें गी दान करने दा संकल्प करी ओड़ेआ कि मेरे बच्चे दे ग्रह शांत होई जान। पूतना गी भगवान ने मुक्ति देई ओड़ी। ओह् मुक्ति दित्ती भगवान ने पूतना गी, जेह्ड़ी मुक्ति माता जशोदा गी दित्ती। दिक्खो कृष्ण महाराज, अजें बी कोई कृष्ण दा नांऽ निं लै। जेह्ड़ी मुक्ति माता जशोदा गी दित्ती, ओह् मुक्ति कृष्ण ने पूतना जैह्र देने आह्ली गी देई। जेह्ड़ी जैह्र खलान आवा दी, उसी बी कृष्ण मुक्ति देआ। फिर बंदा कृष्ण दा नांऽ निं जपे। भगवान दा कोई बैरी नहीं, ओह्दे सब दा, ना कोई सज्जन ओह्दा ते ना कोई बैरी। जिल्ले महाराज जी सारे ब्रजवासी आए, बड़ी बड्डी राक्षसनी मरी दी, उ'नें टोटे टोटे करियै ते पूतना फूकी। जि'यां पूतना फूकी, पूतना दे शरीर च सुगंध निकली, क्योंकि भगवान दा मुख लग्गे दा हा ना, इन्नी सोहनी वासना निकली। पूतना गी परमात्मा ने बैकुंठ लोक देई ओड़ेआ, मुक्ति देई ओड़ी। सुखदेव भगवान आखा दे, राजा, अजें बी लोक उस कृष्ण दा भजन नहीं करदे जेह्ड़ा जैह्र देने आह्ली गी अपने घर भेजा दा, जैह्र देने आह्ली गी मुक्ति देआ दा। राजा परीक्षित पुछदे, गुरुदेव, पूतना ने ऐसा केह्ड़ा पुन्न कीता, कृष्ण गी दर्शन करने दा? उस भगवान दे दर्शन ते बड़ी बड़ी हजारां साल तपस्या करियै नहीं। ये पूतना कौन है महाराज जी? सुखदेव भगवान कहते हैं, राजन, पूतना पिछले जन्म विच राजे बलि दी कुड़ी, रत्नावली। आखदे जिसले बामन भगवान निक्के जे राजे बलि दे जग विच गे, त्रै पैर धरती दान लैने लेई, ते बड़े सोहने हे कृष्ण। पूतना दे चवारे उप्परा दिक्खा दी ही, इन्ना सोहना बालक निक्का जेहा, सोचा दी कदें मेरा पुत्तर इ'यै लेहा होवे ते में इसी दुद्ध पलां। भगवान ने इ'यां मुंडी ल्हाई, उ'न्नै आखेआ, अज्ज निं, पर जिसलै द्वापर युग आग, तेरी मनोकामना में पूरी करूंगा। उस्सा निक्के जे भगवान बामन ने जिसलै विराट रूप बनाई लेआ, बड़ा बड्डा रूप बनाइयै ते राजे बलि गी बन्नी लेआ संगलें कन्नै। ते राजे बलि दी कुड़ी दिक्खा दी, आखा दी, "एह् ते विष्णु ऐ, मेरा बस चले ते इसी जैह्र देइयै मारां।" भगवान ने आखेआ, "एह् बी मनोकामना तेरी पूरी होग, तू चिंता निं कर। दुद्ध बी तेरा पींग, जैह्र बी तेरा पींग, तेरी मनोकामना पूरी मैं द्वापर युग दे विच करनी।" ते ओह् राजे बलि दी कुड़ी पूतना बनियै आई दी, जिसी भगवान ने मुक्ति दित्ती। जिसलै पूतना गी मारी ओड़ेआ, गई ही कृष्ण गी मारन ते उल्टा मरियै आई। कंस गी लग्गे दा, अज्ज सूचना औंदी ऐ, पर पता लग्गा पूतना मरी। फिर आखदे कंस ने सोचेआ, इ'यै देवकी दा अठमां पुत्तर होई सकदा। फिर कंस ने शकटासुर गी भेजेआ, इक राक्षस शकटासुर। माता, जिसलै भगवान 120 दिनें दे होए ते माता जशोदा ने इ'यां पंघूड़े च पाए दे हे ते सड़के दे कोल पंघूड़ा, सड़का जेह्ड़ा ओह् दुद्ध देहीं आह्ली गड्डी होंदी, अज्ज बी वृंदावन च ओह् गड्डियां होंदियां। ओह् दुद्ध देहियें दी मटकियें कन्नै गड्डी भरी दी ही ते कोल पंघूड़ा लग्गे दा हा। भगवान गी पंघूड़े च पाए दा, खेला दे भगवान। इन्ने चिरै गी गोपियां आई गेइयां जशोदा कोल। जशोदा उं'दे कन्नै गल्लबात करन लगी पेई, कम्म लगी पेई। भगवान ने दिक्खेआ, इस सड़के दे बिच इक राक्षस बैठे दा, मिगी मारने लेई आए दा, सड़कासुर। भगवान दुद्ध पीने लेई लत्तां छंडन लगी पे। जिसलै कुसै ने निं भगवान दा रोना सुनेआ, ते महाराज जी, भगवान ने जोरियै पैर मारेआ ते ओह् दुद्ध देहीं आह्ली गड्डी फितियां फितियां करी ओड़ी। पैर मारने कन्नै बिच्चा इक बड़ा बड्डा राक्षस मारी ओड़ेआ भगवान ने, जेह्ड़ा बिच छप्पियै बैठे दा। सटकासुर गी मारेआ। सारे ब्रजवासी कट्ठे होई गे कि ना कोई अंधी आई, ना तूफान आया, एह् गड्डी कु'न तोड़ी, एह् दुद्ध देहीं दियां मटकियां कु'न तोड़ियां? निक्के निक्के ग्वाले खेला दे, आखा दे, "साढ़े सामने कृष्ण ने लत्त मारी।" पर कौन मन्ने? 120 दिनें दा कृष्ण। भगवान च ते बंदे च इ'यै फर्क ऐ, भगवान सब कुछ करदा ऐ, पर अपना नांऽ निं प्रगट करदा। बंदा करदा बी कक्ख निं ते मशहूरी अपनी करना चांह्दा। बंदे गी वाह वाह दी भुक्ख ऐ, परमात्मा गी अपनियां भुक्खां नेईं। उस्सै समें राजे परीक्षित पुच्छा दे, "गुरुदेव, एह् सटकासुर कु'न हा जिसी भगवान ने मुक्ति देई? इ'न्न केह्ड़ा पुन्न कीते दा हा जेह्ड़ा भगवान दे हत्थें मरेआ ते मुक्त होई गेआ?" सुखदेव भगवान कहते, "हे राजन, एह् सटकासुर पिछले जन्म च अरण्याक्ष दा पुत्र। अरण्याक्ष ओह जिन्न सारी धरती पर कब्जा कीते दा, समुंदरा च छपाली दी ही। उस अरण्याक्ष दा पुत्र। इक दिन ओह् इ'यां फिरदा फिरदा लोमस मुनि दे आश्रम च बी, ते लोमस मुनि ओह् बावा हा जिदी इन्नी उम्र ही कि केईं ब्रह्मा उन्नै दिक्खे दे। आखदे लोमस मुनि दे आश्रम च टुरी गेआ ते लोमस मुनि ने जेह्ड़ा बगीचा लाए दा हा ना, बड़ा शैल फलें फुल्लें दा, उसी जुआड़ने। राक्षसें दा कम्म होंदा धूं देना कुसै। जिसलै बावे दा बगीचा जुआड़ेआ उन्नै, अरण्याक्ष दे पुत्तर ने, ते महात्मा ने दिक्खेआ, उन्नै आखेआ, "ओ नलैका, साधु संतें दी लोक सेवा करदे ते तू साधुएं गी सता, जा, में तुगी श्राप दिन्ना कि तू राक्षस योनि च।" फटोफट श्राप लग्गी ऐ ते फिर बावे दे पैर फड़ियै रोन लगी पेआ, "महाराज जी, गलती होई गेई, माफी देई ओड़ो। संत ते लोकें गी तारने लेई आए दे होंदे, मारने लेई थोड़े आए दे। महाराज, दया करो मेरे उप्पर।" संतें गी दया आई। संतें अंदर इ'यां इक सकैंट दा क्रोध होंदा। "केह् बोल, केह् चाहिदा?" आखन लगा, "महाराज जी, मिगी मुक्ति देई ओड़ो। गुरु महाराज ते मुक्ति दिंदे, तुसें श्राप देई ओड़ेआ, राक्षस बनने दा श्राप देई ओड़ेआ।" उन्नै आखेआ, "जा, हून तू हजारां साल राक्षस बनी रौह्गा। जिसलै द्वापर युग बिच कृष्ण अवतार होग, उसलै भगवान दे हत्थें मरने कन्नै तुगी मुक्ति प्राप्त होई जाग।" भगवान ने उसी भी मुक्ति देई दित्ती। 6 म्हीने दा कृष्ण जिसलै कंस ने तृणावर्त गी भेजेआ मारने वास्तै, तृणावर्त इक इ'यां अंधी तूफान लेइयै आया। 6 म्हीने दा हा उसलै कृष्ण। ते माता जशोदा ने इ'यां गोदी च पाए दा हा कृष्ण गी, ते ओह् राक्षस आइयै इ'यां बाबू बनी, अंधी तूफान, काली न्हेरी दिन दा रात करी ओड़ी उस राक्षस ने। इन्ना तूफान झोलना शुरू कीता। ते भगवान ने सोचेआ, राक्षस आए दा मिगी मिलने लेई, ते मां ने पाए दा गोदी च, भगवान ने अपना भार बधाना शुरू करी दित्ता। इन्ना भारा शरीर भगवान ने अपना करी ओड़ेआ, इन्ना वजन बधाई ओड़ेआ, इन्ना वजन बधाई ओड़ेआ। माता यशोदा ने कृष्ण गी धरती पर सुट्टी ओड़ेआ, आपूं कुतै कम्म लगी पेई। ते भार की, एह् भार बधाना, घटाना, एह् बी इक पढ़ाई ऐ, एह् बी इक विद्या ऐ। जेह्ड़ी चौं प्रकार दी विद्या, उस विच इक एह् बी विद्या ऐ कि यकदम भार बधाई लैना, यकदम भार घटाई लैना। एह् विद्या होंदी, पढ़ाई होंदी, एह् बी इक डिग्री होंदी। भगवान ने ऐसा भार बधाया कि माता जशोदा खल छोड़ियै ते कम्म लगी पेई। भगवान दिक्खा दा हा कि सामने राक्षस मिगी आए दा, इ'यां न्हेरा छाई गेआ, सारे लोक अंदरें बड़ी गे। तृणावर्त आया, उन्न कृष्ण गी कनाड़े चाढ़ेआ ते दूर 10 योजन उप्पर आकाश उप्पर लेई गेआ कि मी उप्परा छंडियै मारना। ते कृष्ण गी चुक्के दा हा पिट्ठी पर उस राक्षसा ने। जिसलै 10 योजन उप्पर गेआ कि मी उप्परा छंडियै मारना, भगवान ने पिच्छूं गला दबाई ओड़ेआ। 6 म्हीने दे कृष्ण, एह् जिन्ने राक्षस हे ना, सारे कंस दे सलाहकार हे और कंस आंह्गर लेखा बलवान हे। इ'नें देवतें गी धुन दित्ते दा हा इ'नें राक्षसें, जि'नेंगी कृष्ण इ'यां मैंटें दे विच मारदा हा। उप्परा गै कृष्ण ने गला दबाया, उप्पर गै प्राण कड्ढी ओड़े। ओह् कृष्ण गी मारने दे बारे च सोचे दा, भगवान ने उप्पर गै सीताराम करी ओड़े। मरेआ ते उप्परा छंडियै ख'ल्ल मारेआ भगवान। जिसलै अंधी तूफान खत्म होया ते फटोफट सारे ब्रजवासी दौड़े ते दिक्खेआ ते कृष्ण जमुना दे कंढे खेला दा। बड़ा बड्डा राक्षस मरे दा। माता जशोदा रोन लगी पेई चुक्कियै, आखन लगी, "मेरे बच्चे पर बड़े ग्रैह् आई गे न, नारायण मेरे बच्चे दी रक्षा करे।" माता जशोदा ने उस मौके घर ब्राह्मण बुलाए, पंडित बुलाए, आखन लगे, "पंडित जी, जल्दी जल्दी मेरे बच्चे दा कोई ऐसा पाठ करो, ऐसा जप करो, जेह्ड़े मेरे बच्चे पर ग्रैह् टली जान। अज्ज प्रभु राम ने मेरे बच्चे दी रक्षा करी, ते नहीं पता कि इ'यै राम आए दा।" ब्राह्मणें उसलै नारायण कवच दा पाठ कीता। नारायण कवच दा पाठ, सारे ब्राह्मण कट्ठे होइयै ते नारायण कवच दा पाठ कीता कि नारायण कवच ऐ कि भगवान दी सारे पासे दा, नरसिंह भगवान ओह्दे उप्परले पासे दी रक्षा करे, राम भगवान ओह्दे पिछले पासे दी रक्षा करे, बाराह भगवान ओह्दे अगले पासे दी रक्षा करे। इ'यां सारे भगवान दा नाम लेई ब्राह्मणें पाठ कीता। जिसलै तृणावर्त गी मारी ओड़ेआ, इक दिन वसुदेव ने अपने गर्ग ऋषि, गर्ग पुरोहित गी, पंडित गी मथुरा च भेजेआ कि जाओ, कंस गी पता नहीं चले, मेरे दो बच्चे इस मौके गोकुल दे विच पला दे न, इक कृष्ण ते इक बलराम। तुस मेरे कुल पुरोहित हो, तुस मेरे पंडित हो, आचार्य हो, जाओ, मेरे बच्चें दा अजें नांऽ नहीं पाए दा, मेरा नांऽ पाई आओ मेरे बच्चें दा। तो गर्ग ऋषि बड़े बड्डे जोशती हे महाराज। गर्ग ऋषि अपने चेलें गी लेइयै जिसलै गोकुल आए नंद बाबा दे, नंद बाबा ने पंडित जी दा बड़ा स्वागत, बड़ी पूजा कीती, बड़ा मान सम्मान कीता। आखला, "प्रभु, मैं केह् सेवा करां?" गर्ग ऋषि ने आखेआ कि उस्सै मौके नंद बाबा आखा दे, "महाराज जी, मेरे बच्चे 6 म्हीने दे होई गे, अजें मैं नांऽ नहीं पाया। कन्नै तुस मेरे बच्चें दा नांऽ पाई आओ, कन्नै अस ब्रजवासी लोक उत्सव मनाई ओड़ने आं, जन्मदिन मनाई ओड़ने आं।" गर्ग ऋषि ने आखेआ, "उत्सव नहीं मनाना, तेरे बच्चे दा नांऽ मैं चोरी पांग ते गौशाला दे विच पांग। कुसै गी पता नहीं लग्गग, क्योंकि कंस बड़ा पापी ऐ। जे कंस गी पता लग्गी गेआ ना कि गर्ग ऋषि गेदा ऐ उ'नें बच्चें दा नांऽ पान, ते कंस गी पता लग्गी जाना कि कृष्ण नंद दा पुत्तर नहीं ऐ, कृष्ण वसुदेव दा पुत्तर ऐ, क्योंकि मैं वसुदेव दा पुरोहित आं। तेरे बच्चे दा नांऽ मैं गौशाला च पांग ते चोरी पांग।" गौशाला च की पांग? कि जेह्ड़ा घर विच तुस पुन्न करदे ओ, ओह्दा फल तुसें गी 10 गुणा लभदा। उ'ऐ कर्म जेह्ड़ा तुसें घर कीता, उ'ऐ तुस गौशाला च करगे ते उ'ऐ फल थुआढ़ा 100 गुणा होई जाना, मता फल लब्भना। उ'ऐ फल तुस गंगा दे किनारे करगे, उ'ऐ कर्म ते तुसें गी 1000 गुणा फल लब्भना। उ'ऐ फल तुस 12 ज्योतिर्लिंगें, जित्थै बी 12 ज्योतिर्लिंग सप्त पुरियां न, उत्थै करगे ओ ते तुसें गी ओह्दा फल करोड़ गुणा लब्भन लगी। इस करियै गौशाला दे विच गर्ग ऋषि ने यज्ञ कीता, सारी दिन पूजा कीती ते फिर कृष्ण दा ते बलराम दा नामकरण संस्कार कीता, नाम पाया। जिसलै नाम पेआ, तरकालां होई गेइयां, पंडित लोक जान लगे ते माता जशोदा आखा दी, "पंडित जी, मेरे घरा भुक्खे निं जाना।" जिस घरा साधु ब्राह्मण भुक्खा उठी जाए, उस परिवार दे पुन्न खत्म होई जंदे न। मेरे घरा तुसें भुक्खे निं जाना, कुछ खाइयै जाना। गर्ग ऋषि आखा दे, "जशोदा, अस ब्राह्मण लोक आं, पूजा पाठ करने आह्ले, संध्या करने आह्ले आं, अस अपनी रसोई आपूं बनाने आं।" उ'नें आखेआ, "ठीक ऐ महाराज जी, तुस राशन लेई लैओ ते तुस खीर बनाइयै दिखाओ।" माता जशोदा ने दुद्ध दित्ता, खंड दित्ती, शक्कर दित्ती और चौल दित्ते। गर्ग ऋषि खीर बनाया। जिसलै खीर बनाया, खीर बनाइयै ते हुन ब्राह्मणें दा कम्म होंदा, जिसलै रुट्टी बननी ते पैह्ले ठौगरें गी धरनी। गर्ग ऋषि ने खीर बनाई ते खीर थाली च पाई ते ठौगरें अग्गें रक्खी, भगवान दे अग्गें रक्खी ते केह् आखेआ, "हे ठौगर जी, भोग लाओ।" गर्ग ऋषि अक्खां बंद करियै घैंटी फड़ी दी ही, "भोग लाई लै, भोग लाई लै ठाकुरा, बड़ा भैड़ा गुस्सा तन्ने जटदा।" अजे भोग ला दे हे, अक्खां बंद कीती दियां हां, कृष्ण इ'यां घसूतड़ियां मारदा मारदा आया ते ओह् खीर सारी थाली च खाली करी दित्ती। जिसलै गर्ग ऋषि ने अक्खां खोह्लियां ते खीर थाली दी जूठी, आखन लगा, "जशोदा, तेरे जागतै ने मेरी खीर जूठी करी ओड़ी, में चलेआ तेरे घरा भुक्खा।" आखन लगी, "नेईं महाराज जी, भुक्खे निं जाएओ, शरारती बड़ा, तुस दोबारा खीर बनाई लैओ, इस बारी में इसी गोदी च पाई लैनी ऐ, जिसलै तुस खाई लैगे ओ ते में इसी सुट्टी देनी।" फिर बेचारा खीर बनान लगी पेआ परोह्त। जिसलै खीर बनाई ते माता जशोदा ने कृष्ण गी गोदी च पाए दा। भगवान ने सोचेआ, "इन पंडतां ने फिर घैंटी फड़नी ऐ ते भोग लाना ऐ, ते मिगी खाने पौना, जां ते भोग नेईं ना लाए ते में नेईं खां।" ते पंडत जेह्ड़े होंदे, ओह् भोग लाए बगैरा खंदे न ते खाना बी निं चाहिदा। जित्थै भोग लाए बगैरा बंदा खाई लै, ओह् पाप खंदा। ओह् दोबारा जिसलै खीर बनी, पंडतां ने फिर थाली उप्पर तुलसी पाई ते फिर ठौगरें अग्गें धरी ते घैंटी फड़न लगी पेआ। भगवान ने आखेआ, "हुन पंडत फिर भोग ला दे ई ते माता जशोदा ने गोदी च पाए दा, करां केह्?" माता जशोदा बेचारी डरा दी ते कुतै मुड़ियै जूठी निं करी ओड़े। ते पंडत अग्गें क्रोधा दे बिच ऐ। उस्सै मौके माता जशोदा ने गोदी च पाए दा हा ते भगवान खराड़े मारन लगी पे, सुत्ते दे नेईं हे, पर इ'यां खराड़े मारन लगी पे। माता जशोदा ने आखेआ, "खरा होआ, मेरा कन्हैया सेई गेआ, में कोई कम्म करी लैनी आं।" जिसलै 9 लक्ख गौ ते कम्म ते बथेरा होना। ओह् खराड़े नेईं ही मारा दा, ओह् इ'यां करा, जिसलै ओह् छोड़ियै कृष्ण गी गेई, पंडता ने घैंटी फड़ी दी ही, "लाई लैओ मोहिना मेरा भोग गरीब दा।" अजे इन्नी गल्ल आखी ते कृष्ण ने फिर थाली मारी, "जां ते तू भोग निं ला, भोग बी तू बड़े प्यार कन्नै ला दा, लाई लैओ मोहिना मेरा भोग गरीब दा, ते मोहन आई गेआ, फिर खान लगी पेआ।" फिर जिसलै पंडता ने अक्खां खोह्लियां, उन्नै आखेआ, "जशोदा, तेरे कन्हैया ने फिर मेरी खीर जूठी करी ओड़ी, में चलेआ तेरे घरा भुक्खा।" आखन लगी, "नेईं पंडत जी, एह् ते सुत्ते दा हा, कि'यां उट्ठी पेआ? चलो पंडत जी, दोबारा बनाई लैओ, इस बारी में इसी बन्नी ओड़नी ऐ, इस बारी में एह्दी पूरी राखी रक्खनी।" तीसरी बारी फिर पंडत खीर बनान लगी पेआ ते भगवान ने आखेआ, "पंडता ने फिर भोग लाना, जां ते नेईं लाए ते फिर ते है।" तीसरी बारी जिसलै फिर खीर बना दी ही, माता जशोदा ने गोदी च पाए दा, आखा दी, "इस बारी जिन्ने मर्जी खराड़े मार, में निं छोड़ना तुगी।" पंडता दा बीपी अग्गें चढ़े दा। उस्सै मौके भगवान ने सोचेआ, "हुन केह् करां?" माता जशोदा ने दुद्धनी दुद्धा आह्ली रक्खी दी ही चुल्ली उप्पर। ते माताएं गी दुद्ध बड़ा प्यारा होंदा। जि'यां पंता दी खीर त्यार होई, घैंटी फड़ियै ते अग्गें ठौगरें दे थाली धरन लगा, तुलसी दल पाया, "भोग लाई लै, भोग लाई लै ठाकुरा।" भगवान ने आखेआ, "हून केह् करां?" ते फिर पंत आखा दा, "लाई लै भोग, ते मिगी जाने दो।" भगवान ने उस्सै मौके अग्गी गी इशारा मारेआ, क्योंकि देवते भगवान दी सेवादार हे। भगवान ने अग्गी अ'ल्ल दिक्खेआ, अग्ग तेज होई। जि'यां अग्ग तेज होई, दुद्ध उब्बन लगा। माता जशोदा कृष्ण गी छोड़ियै दुद्ध आह्ले पासै दौड़ी। इन्ने धोड़ी पंता ने अक्खां बंद कीती दियां हां। "लाई लैओ श्याम जी मेरा भोग।" भगवान ने फिर अपना ढिड्ड बी भरे दा, मूंह बी भरे दा, एड्डे एड्डे हत्थ भरी भरी खा दा। जिसलै पंडित गर्ग ऋषि ने अक्खां खोह्लियां, दिक्खेआ, ञ्याणे ते होर बी बड़े खेढा दे न, पर में तिन्न बारी भोग लाया, तिन्न बारी इ'यै बच्चा आया। इसदा मतलब ऐ, एह् उ'ऐ नारायण नेईं ऐ जिसी में भोग ला दा। पंता दमाग कम्म करी गेआ कि उ'ऐ भगवान ते निं ऐ जिसी में सद्दा, उ'ऐ नारायण ते निं आई गेआ। चलो, में चैक्क करी लैन्ना भला नारायण है कि नेईं ऐ। गर्ग ऋषि ने अक्खां बंद करियै आखेआ, "प्रभु, जे तू मेरा नारायण अवतार लेइयै आए दा, ते तुगी तां मन्नां जे तू अपने हत्थें मेरे मुंहा च खीर पाए।" भगवान ने इ'यां खीर फड़ी, पूरे पंडित दे मुंहा पर मारी। दाढ़ी, मुंहा गी, अपने बी पूरी भल्ले दा पूरा, ते पंडित गी बी भरे। ते पंडित आखा दा, "होए ते नारायण ऐ, एह् ते वासुदेव आई गेदा ऐ, एह् ते भगवान आई गेदा ऐ।" पंडित मस्ती दे विच, "श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव।" पंडित कीर्तन करन लगी पेआ, ते एह् ते नारायण दे दर्शन होई। ते दाढ़ी सारी भरी दी, मूंह भरे दा, अपना बी ते पंडता दा बी। इन्ने चिर जशोदा आई गेई, दिक्खेआ, ओहो, इस बारी ते पंडता दी बुरी हालत ऐ। पंडित शराप निं देई ओड़े। बचैरी डरदी डरदी आवा दी, आखन लगी, "पंडित जी, माफी देई ओड़ेओ।" ते पंडित आखन लगा, "जशोदा, माफी कैह्दी?" आखन लगी, "मेरे कन्हैया ने फिर खीर जूठी करी ओड़ी ऐ तिन्न बारी।" उन्न आखेआ, "जशोदा, एह् जेह्ड़ा तेरा जागत ना, एह् भगवान दा अवतार ई, एह् रब्ब ई धरती पर आए दा, एह् नारायण आए दा ई धरती पर।" पंत आखा, इन्नी गल्ल आखियै पंत गेआ चली। एह् नारायण ई, ते जशोदा मां आखा दी, "दिक्खा, नारायण कड्ढी मारेआ, पंत भुक्खे दा पागल होए।" एह् नारायण कड्ढी, पंत, माता जशोदा ने चुक्केआ, पूरे खीर मली दी, नुहालेआ, शैल नुहालियै, शैल भगवान दा श्रृंगार कीता जशोदा माता ने, पर सनाई बी ऐ भगवान, पर नेईं पता लगा भगवान, हैनी पता लगा। उसलै गर्ग ऋषि ने भगवान दा नामकरण कीता, कृष्ण ओह्दा नाम रक्खेआ, दूसरे दा बलराम रक्खेआ। उसदे बाद च इक दिन भगवान कृष्ण ने केह् कीता, इ'यां मिट्टी दा टुक्कर लेआ ते मुंहा च पाई लेआ। मिट्टी दा टुक्कर लेइयै मुंहा च पाई लेआ। निक्के निक्के ग्वाले दिक्खा दे हे, उ'नें जाइयै फटोफट माता जशोदा गी सनाया, "मैया, कन्हैया ने मिट्टी खाद्धी।" माता दौड़दी आई, "एह् मिट्टी खंदा ऐ, कुतै इसी मलाप निं होई जा।" माता जशोदा दौड़दी आई, कृष्ण गी कन्ना दा फड़ेआ। जिसलै कृष्ण गी कन्ना दा फड़ेआ ना, ते बदलें दे पिच्छे 33 करोड़ देवता दिक्खा दे, आखा दे, "वाह प्रभु वाह, जिदी पूजा ब्रह्मा करा दे, जिदी पूजा शंकर करा दे, जिदी पूजा ऋषि मुनि करा दे, धन्न ऐ भोली भाली जशोदा, जिन्न उस परमात्मा गी कन्ना दा फड़ियै खिच्चेआ।" परमात्मा, एह् प्रेम ऐ महाराज जी। प्रेम दे वस च इ'यां हैनी आंदा ओह् कम्म। जशोदा ने पिछले जन्म च हजारां, एह् जशोदा पिछले जन्म विच कौन हे, जेह्ड़ी अज्ज कृष्ण गी गोदी च पाइयै खला दी ऐ, दुद्ध पलै दी ऐ? नंद बाबा जेह्ड़े द्रोण नां दे बसु ते उंदी पत्नी दा नां हा दरा, ओह् उंदी पत्नी ही। इ'नें दौनें हजारां साल तपस्या कीती, शरीर सुक्कियै पिंजरे होई गेदा उं'दा। इंदी तपस्या पर भगवान दर्शन देन आए, नारायण दर्शन देन आए, शंख चक्र गदा पद्म धारी। ते उसले द्रोण नां दे बसु ने और दरा नां दी उंदी पत्नी ने भगवान गी सामने दिक्खेआ। भगवान ने आखेआ, "कुछ मंगो।" ते उसले माता जशोदा ने ते नंद बाबा ने केह् मंगेआ? उन्नै आखेआ, "प्रभु, तुस साढ़े घर पुत्तर बनी जाओ, में तुसें गोद खलाना चाह्न्नां।" भगवान ने आखेआ, "जाओ, द्वापर युग च तू जशोदा होगी ते तू नंद होगा, तेरे घर 9 साल मैं लीला करां।" एह् तप ने महाराज जी, तप बगैरा कुछ नहीं लभदा। उस्सै समें माता जशोदा कन्ना दा फड़ियै लेई आई, आखन लगी, "कन्हैया, मूंह पाक, तू मिट्टी खाद्धी?" आखला, "मां, नेईं खाद्धी।" निक्का जेहा कृष्ण, निक्के निक्के हत्थ, निक्के निक्के पैर, निक्की जेही बूचड़ी, लाल लाल होठ, बड़ा सुंदर कृष्ण, नीला नीला रंग। जशोदा ने कन्ना दा फड़े दा ते इ'यां डरा दा, आखा दा, "मां, मी निं खाद्धी।" उन्नै आखेआ, "मूंह बाक।" जिसलै कृष्ण ने मूंह बाकेआ ते मूंहा दे बिच जशोदा गी पूरा ब्रह्मंड दस्सी ओड़ेआ, पूरा ब्रह्मंड। शिव जी भी बिच बैठे दे, ब्रह्मा भी बिच बैठे दे, इंद्र भी बिच बैठे दे, सारे समुंदर, नदियां, पर्वत, सब कुछ कृष्ण दे अंदर जशोदा दिक्खा दी। निक्के जे कृष्ण दे अंदर बेहोश होइयै ते डिग्गी पेई। आखन लगी, "पुत्तरा दे मूंहा च केह् दिक्खा दी?" भगवान ने दस्सेआ कि जिसी तू पुत्तर आखा दी ऐ, चेता कर में कौन। जित्थे भगवान ने जशोदा गी अपने मुख विच ब्रह्मंड दस्सेआ, उस जगह दा नाम पेई गेआ ब्रह्मंड घाट। अज्ज भी जगह ऐ जमुना दे कंढे, अज्ज भी 10-10, 20-20 रपेऽ दी उत्थों मिट्टी लभदी ऐ, जित्थे भगवान ने मिट्टी खाने आह्ली लीला। जिसलै तुस गोकुल जागे ओ ते ब्रह्मंड घाट जमुना दे कंढे, उत्थे कन्हैया ने जित्थे जेह्ड़ी लीला कीती दी, उस जगह दा उ'ऐ नाम पेई गेआ ब्रह्मंड घाट। बड़ा सुंदर जमुना दा किनारा। हत्थ खड़ा करो जि'नें जि'नें दिक्खे दा ब्रह्मंड घाट। हां, बड़े लोक। ते जि'नें नेईं दिक्खे दा, ओह् बी कोशिश करा करो, चलो कुतै शटाले दा गै कनाल बेचियै चली जाओ। क्यों कि जिसलै बंदा दुनिया छोड़ियै जंदा ते पैह्ला क्वेश्चन यमराज पुछदा कि तू तीरथ करी आया? पैह्ला प्रश्न करदा, तीरथ कीते? जे तुस आखगे नेईं कीते, उन्नै आखेआ केह् करदा रेहा? तीरथ करने कन्नै मन शुद्ध होंदा और शुद्ध मन भगवान दी कथा च लगदा। उस्सा समें पूरा ब्रह्मंड भगवान ने मूंहा च दस्सेआ। जशोदा बेहोश होई गेई। जिसलै भगवान फिर लीला समेटी, भगवान ठुआला ते दुपट्टा फड़ियै, जिसलै माता उठी, आखा दी, "ओहो, मिगी चक्कर आया।" फिर लीला समेटी लेई। माता जशोदा कृष्ण गी फड़ियै घर लेई आई। आखन लगी, "एह् बाहर जंदा ऐ, मिट्टी खंदा ऐ।" माता जशोदा ने रस्सी कन्नै ते उखली कन्नै बन्नी ओड़ी। रोज देवता लीला दिक्खन आंदे, निक्का जेहा कृष्ण लक्का गी पाई रस्सी ते उखली दे कन्नै ओड़ेआ बन्नेआ, ते बाहर नहीं जाए। हून नंद बाबा दे बेह्ड़े दो वृक्ष न, बड़े बड़े पराने वृक्ष, बड़े बड़े पराने बूह्टे, हजारां साल पराने बूह्टे। भगवान इ'यां घसीटदे घसीटदे घुटने दे बल उखली घसीटदे घसीटदे उ'नें दोनें बूह्टें दे बिच उखली फसाई। जोरियै त्रिट्टी मारी ते दोए बूह्टे मुंढा पुट्टियै ते ख'ल्ल सुट्टी ओड़े। जि'यां बूह्टे ख'ल्ल पे, उ'नें वृक्षें दे बिच दो देवता निकले, जि'नें भगवान दियां चार पकरमां लेइयां, मत्था टेकेआ भगवान गी, सुन्ने दे विमान च बैठे दे स्वर्ग लोक गी उठियै। राजा परीक्षित पुछदे, "गुरुदेव, ओह् वृक्ष कौन हन जि'नेंगी भगवान ने मुक्ति देई ओड़ी?" मुनि सुखदेव कहते, "राजन, वृक्ष नहीं है, ओह् कुबेर दे दो पुत्तर हन, देवता हन, नल कुबेर मणि। इक दिन कुतै तलाऽ च नंगे न्हा दे ते मीर घरा दे बच्चे बिगड़े दे। मते चांस मीर घरा दे बच्चें दे बिगड़ने दे। कुबेर खजाना मंत्री दे पुत्तर हन ते इ'यां कुतै तलाऽ च नंगे न्हा दे हे। उद्धरे कुतै इक महात्मा लंघा दे हे जिंदा नांऽ देवल ऋषि। उ'नें साधु दिक्खियै ते ओह्दा मजाक कीता। साधु पर इ'यां सट्टे मारन लगी पे, पानी सुट्टन लगी पे। भगवान आखदे न, कुछ भी करो, कदें भी देवता भी संतें दा मजाक लैंदे ओ, जाओ। उस वृक्ष आंगर खड़े रेह्, एह् निं कि कोई साधु आया ते कोई प्रणाम करचै, जाओ, में तुसें श्राप दिन्ना कि दोए वृक्ष बिच चली गे। जिसलै श्राप देई ओड़ेआ, ते पैरें डिग्गी गे साधु दे, "महाराज जी, माफ करो, माफ करो, अस देवता, देवता, गलती होई गेई।" उ'नें आखेआ, "हून जेह्ड़ा श्राप ऐ, ओह् पूरा होना, हून तुसें वृक्ष बनने पौना।" जेह्ड़ा साधु ब्राह्मण गी दिक्खियै प्रणाम नहीं करदा, झुकदा नहीं, ओह् वृक्ष दे नीचे जंदा, हजारां साल खड़ा रौंह्दा। उ'नें आखेआ, "जाओ, हून तुस वृक्ष योनि च जागे ओ।" आखन लगे, "महाराज, साढ़ी कदूं मुक्ति होग इस वृक्ष योनि च?" उ'नें आखेआ, "जिसलै द्वापर युग बिच कृष्ण दा अवतार होग, ओह् आनियै तुसें वृक्ष योनि चों मुक्ति देग, फिर तुसें स्वर्ग लोक प्राप्त होग।" सुखदेव भगवान कहते, "राजन, भगवान ने ओह् कुबेर दे पुत्तरें गी मुक्ति देई।" आए दा गै कृष्ण लोकें गी तारने आस्तै। कृष्ण कृष्ण बंदा जपदा र'वै ते बंदे दा कल्याण होई, ठंड पेई जंदी बंदे गी। कृष्ण इक नां गै ऐसा, कृष्ण आखदे गै पूरा अंदर जेह्ड़ा इ'यां शांत और ठंडा। गोपाला गोपाला जय नंद लाला, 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 ओ गोपाला गोपाला जय नंद लाला, गोपाला गोपाला जय नंद लाला, गोविंद जय जय गोपाल जय जय, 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 राधा रमण हरि गोविंद जय जय, राधा रमण हरि गोविंद जय जय, गोपाला गोपाला जय नंद लाला, गोपाला गोपाला जय नंद लाला। महाराज जी, उस समय गोकुल दी गलियें च भगवान दा कीर्तन होंदा। हर गोपी, हर ग्वाला कृष्ण दा कीर्तन करदा। कृष्ण दा कीर्तन करना, लंघदे, बड़दे, उठदे, सौंदे कृष्ण कृष्ण गाना। आए हाय, बंदे दा लोक ते बनदा, बंदे दा परलोक भी बनदा। अज्ज पैह्ले दिन कृष्ण निक्का जेहा श्याम सुंदर, निक्के निक्के पैर, निक्के निक्के हत्थ, पैरें पंजेबां पेई दियां, निक्की जेही उप्पर बूचड़ी, मोर पंख लग्गे दा, निक्की जेही बंसरी, निक्के निक्के हत्थ। अज्ज पैह्ले दिन कृष्ण बच्छू चारन जा दा, निक्के निक्के बच्छू। भगवान आखा दे, "अज्ज में बच्छू चारन जाना।" महाराज जी, कृष्ण जिसलै बच्छू चारन जा दा, बच्छुएं दियां दुंबां खिच्चा दा, कदें बच्छुएं दे हेठू लंघा दा, सारियां गोपियां कोठे उप्पर चढ़ियै कृष्ण दे दर्शन करा दियां। इन्ना सुंदर एह् भेश। माता जशोदा आखा दी, "कन्हैया, दूर निं जाएआं।" भगवान निक्के निक्के ग्वालें कन्नै अज्ज पैह्ले दिन बच्छू चारन चली पे। बच्छुएं दे पिच्छे चलदे चलदे भगवान कुत्थै उठी गे? जमुना दे किनारे। अग्गें जमुना दे कंढे इक बड़ा बड्डा बगला इक पैरा पर खड़ोते, अक्खां बंद कीती। कृष्ण बलराम गी पुच्छा दे, "भैया, एह् बगला कुतै राम राम करे आखा, इक पैरा पर खड़ोते दा ते अक्खां बंद करी।" बलराम आखा दा, "कन्हैया, तू आपूं भोला, तुगी सारी दुनिया भोली नजर आंदी। एह् बगला निं ऐ, बगले इ'यै एड्डा बगला। एह् बगला निं ऐ, एह् कंस दा भेजे दा कोई राक्षस ऐ, जिसदा नाम बकासुर ऐ। बड़ा बड्डे बगले दा रूप बनाइयै आए दा, पूतना दा बदला लैने। इक पैरा पर खड़ोते दा।" उस बगले ने, बकासुर ने केईं बारी इंद्र गी जित्ते दा। इंद्र बी ओह्दे कोला डरदा हा। अज्ज बदलें दे औह्दे 33 करोड़ देवता कृष्ण दी लीला गी दिक्खन लगे, दिक्खा दे न। जिसलै इन्नी गल्ल बलराम ने आखी कि कोई राक्षस ऐ, बगला निं ऐ, भगवान आखा दे, "फिर सारे ग्वाले मेरे पिच्छे होई जाओ।" जि'यां भगवान टुआकियां मारदे मारदे अग्गें गे न, बगला चुंझ बाकियै कृष्ण गी खाने गी आया, खाने गी आया, निंगली गेआ कृष्ण गी, साबता गै निंगली गेआ। बगले ने कृष्ण गी पूरे ढिड्डा च लेई, एड्डा बगला। सारे ग्वाले डरी गे, रोन लगी पे। भगवान ने ढिड्डा बिच जाइयै इ'यां अग्गा दा रूप धारण कीता। इ'यां अग्ग पेई बगले गी, बगले ने फटोफट कृष्ण गी साबता उबलियै बाहर कड्ढी ओड़ेआ। फिर भगवान ने चुंझा दा फड़ेआ, लीला करा दे कृष्ण, उप्परा दिक्खा दे देवता, इद्धरा दिक्खा दे ग्वाले। इ'यां भगवान ने चुंझा दा फड़ियै ते सैंटर च चीरी ओड़ेआ। बगला मारेआ, जि'यां बगला मारेआ ना, ते फिर कृष्ण नच्चन लगी पेआ, ग्वाले बी नच्चन लगी पे। सारे ग्वाले कृष्ण गी कनाड़े चाढ़ी लेआ। कन्हैया लाल की जय हो, कन्हैया लाल की जय हो। भगवान ने बड़ा सुंदर उद्घाटन कीता। बगले गी मारियै देवता टोकरे दी टोकरे उप्परा फुल्ल सुट्टा दे भगवान गी। एह् लीला जिसलै भगवान ने कीती, सुखदेव भगवान आखा दे, राजन, बकासुर पखंडी बंदे गी आखदे। जेह्ड़ा भगवान दे नां दे विच पखंड करे, ओह् बकासुर। पखंड गी भगवान मारदे न। रब दे नां च कदें पखंड नहीं करना। आखदे नहीं, "एह् बड़ा पगला भगत बने दा।" जेह्ड़ा भगवान दे नां दे विच पखंड बंदा करने आह्ला होवे, उसी बकासुर आखदे। पखंड कदें नहीं करना। जिन्ने तुस सादे होगे, उन्ने भगवान गी सैल लगगे। जिन्ने ढोंग करगे ओ, पखंड करगे ओ, इन्ने रब कोलू दूर होई जागे। पखंडे कोलू बचो। परमात्मा पखंडी बंदे गी कदें नहीं लभदा, जिसले भी लभदा, उसी लभदा जेह्ड़ा बिल्कुल सिंपल और सादा इंसान। भगवान गी बंदा कुसै चलाकी कन्नै खुश नहीं करी सकदा। भगवान गी बंदा जोरा कन्नै खुश नहीं करी सकदा, पैसे कन्नै खुश नहीं करी सकदा। जिसले भी कोई मुरली आह्ले गी खुश करदा ऐ, ते सादगी कन्नै और प्रेम कन्नै। जिसलै बकासुर गी भगवान ने मारेआ, सारे ग्वाले नच्चन लगी पे, कन्हैया दी जय जयकार कर लगी पे। भगवान बकासुर गी मारियै ग्वाले गी लेइयै जिसलै घर आंदे हे, ते फिर ग्वाले अपने अपने घरें कृष्ण दियां लीलां सनांदे हे, अपने अपने सारे परिवार गी लीलां सनानियां। अज्ज कन्हैया ने एह् कीता। ते महाराज जी, बकासुर गी मारने दे बाद च घर आए मेरे नंद लाला, काली कंबली नाले रंग काला। घर आए मेरे नंद लाला, काली कंबली नाले रंग काला। घर आए मेरे नंद लाला, काली कंबली नाले रंग काला। मोर मुकट मुरली वाला। मोर मुकुट मुरली वाला। मोर मुकुट मुरली वाला। मोर मुकुट मुरली वाला। वो भगतों का है रखवाला। भगतों का है रखवाला। वो धन्ने दा बणिया गोपाला, काली कंबली नाले रंग काला। धन्ने दा बणिया गोपाला, काली कंबली नाले रंग काला। घर आए मेरे नंद लाला, काली कंबली नाले रंग काला। जय हो। हरि बोल। हरि बोल श्री राधे। जय कन्हैया लाल की। हरि बोल श्री राधे। नरसी भगत नंदड़ा नाई। नरसी भगत नंदड़ा नाई। ये दोए भगवान दे भगत इस कलयुग दे विच होए, नरसी और नंदड़ा नाई। नंदड़े नाई दी खातर मुरली आह्ला नाई बनी गेआ, कैंचियां उस्तरे फड़ियै चली पे। ते नरसी भगत की हुंदी तारी। नरसी भगत दा मुड़े दी बराती गया भगवान कलयुग दे विच। हुंडियां तारदा। नरसी भगत नंदड़ा नाई। नरसी भगत नंदड़ा नाई। तारी सी मीरा माई। तारी सी मीरा माई। ओ नरसी भगत नंदड़ा नाई। नरसी भगत नंदड़ा नाई। तारी सी मीरा माई। तारी सी मीरा माई। ओ धन्ने दा बणिया गोपाला, काली कंबली नाल रंग काला। धन्ने दा बणिया गोपाला, काली कंबली नंद लाला। काली कमली लाल रंग काला। जय हो, हरि बोल, जय हो, जय हो, हरि बोल, हरि बोल। मोर मुकुट मुरली वाला। मोर मुकुट मुरली वाला। भगतों का है रखवाला। ओ भगतों का है रखवाला। दिक्खो भाई, मुरली आह्ला भगतें दा रखवाला कि'यां बनेआ? जेह्ड़े कृष्ण दे कन्नै सारे ग्वाले बकासुर गी मारियै जिसलै भगवान घर वापस आवा दे हे, रस्ते विच कंस दा भेजे दा इक राक्षस अघासुर, उन्न अजगर सप्पा दा रूप धारे दा। ख'लकी जात, ख'लका मूंह धरती कन्नै ते उप्पर आह्ला मूंह असमाना कन्नै, ते विच लाल लाल जीभ। सारे ग्वाले आखन लगे, "कन्हैया, बड़ी सोह्नी गुफा बनी दी, बड़ी सोह्नी गुफा, विच दिक्ख किन्ना सोह्नी सड़क बनी दी।" ते ओह् सप्पा दी जीभ। ओह् भोले भाले ग्वाले सिद्धे सादे बचारे, ओह् सारे उस सप्पा दे मूंहा दे विच चली गे। ते सप्प दिक्खा दा हा, एह् कृष्ण बी औंदा ते कट्ठे गै कम्म करना इं'दा। ओह् मूंह निं ही बंद करा दा। ग्वाले विच चली गे। कन्हैया ने सोचेआ, एह् भोले भाले ग्वाले न, पर एह् राक्षस ऐ। अजगर अघासुर दा रूप, अघासुर पाप गी आखदे। सिर्फ कृष्ण बाहर रेहा, बाकी सारे ग्वाले मूंहा च। सिर्फ कृष्ण पाप कोलू बाहर ऐ, बाकी सब दुनिया कन्नै कोई ना कोई पाप लग्गे दा महाराज। कोई नहीं पाप कोलू बची सकदा, सुआह कृष्ण जी। भगवान ने आखेआ, "इन्नू मूंह बंद करियै ते सारे निंगली ओड़ने।" भगवान भी ओह्दे मूंहा विच जि'यां बड़े ना, ओह् मूंह बंद करन लगा। भगवान ने एड्डा रूप बनाया, एड्डा रूप बनाया, एड्डा रूप बनाया, ओह्दियां खाखां चरोई गेइयां, खाखां गै चरोई गेइयां। अंदर आह्ला साह् अंदर ते बाहर आह्ला बाहर। अघासुर गी मारेआ, सारे ग्वालें दी रक्षा कीती, भगतें दी रक्षा कीती। सारे भगत आखा दे, "कन्हैया, एह् ते सप्प हा जेह्दे मूंहा च अस चली गेदे हे।" भगवान आखा दा, "तुस मिगी पुच्छे बगैर कि'यां गे एह्दे मूंहा च?" ते पता सारा ऐ, भगवान ने उस पाप कोलू ग्वाले बचाए, अघासुर कोलू अपने ग्वाले बचाए, भगतें दी रक्षा कीती। मोर मुकुट मुरली वाला, मोर मुकुट मुरली वाला, ओ भगतों का है रखवाला। भगतों का है रखवाला। ओ धन्ने दा बनेआ गोपाला, काली कंबली नाल रंग काला। ओ धन्ने दा बनेआ गोपाला, काली कमली नाल रंग काला। ओ राधे राधे गोविंद, गोविंद राधे। राधे राधे गोविंद, गोविंद राधे। ओ राधे राधे गोविंद, गोविंद राधे। राधे राधे गोविंद, गोविंद राधे। ओ राधे राधे गोविंद, गोविंद राधे। राधे राधे गोविंद, गोविंद राधे। ओ राधे राधे गोविंद, गोविंद राधे। श्री राधे, गोविंद गोविंद राधे। गोविंद राधे, गोपाल राधे, गोविंद राधे, गोपाल राधे। राधे राधे हरि गोविंद राधे। श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे। ओ राधे राधे गोविंद गोविंद राधे। बोलो शंकर भगवान की जय। सारे ग्वाले राधे राधे गोविंद गोविंद राधे करियै नच्चन लगे। उत्थे राधे राधे गोविंद दा गै कीर्तन चलदा हा और करना बी चाहिदा, इ'यै गाना चाहिदा बंदे ने। एह्दे कोलू बड्डा कोई मंत्र नेईं। बस इसी गांदे रवो, कल्याण होई जाना। फिर भगवान जिसलै बच्चू चारदे चारदे जमुना दे कंढे गे, ते भगवान केह् करा दे, सारे ग्वालें दा इ'यां गोल धारा बनाया ते बिच भगवान बेही गे। ते भगवान आखन लगे, "सारे अपना अपना टिफिन बाहर कड्ढो रुट्टी आह्ला।" सारें दी रुट्टी कढाई ते उ'नेंगी मिक्स कीता भगवान ने। मिक्स करियै ते भगवान ग्वालें दे मूंहां च पा दे, ग्वाले कृष्ण दे मूंहां च पा दे। ब्रह्म लोक च ब्रह्मा जी हंस पर बेहियै चार मुख लग्गे दे ते चार गै हत्था च वेद फड़े दे। ब्रह्मा जी दिक्खन आए, सुनेआ, आखदे, "जमुना दे कंढे कोई कृष्ण भगवान दा अवतार होया। मैं बी दिक्खी आना लीला, चर्चा ते होआ दी ही।" जिसलै ब्रह्मा जी आए, चार वेद हत्था च, चार वेद जेह्दे कोल न, ओह् निं पहचाना दा कि एह् भगवान ऐ। ते असें कुत्थूं पहचानी लैना पापियें लोकें, कलयुगी पापी लोक। महाराज जी, ब्रह्मा उप्परा दिक्खा दा, भला आखदे न भगवान ऐ, पर एह् कैह्दा भगवान ऐ जेह्ड़ा इ'यां गंदे मुंदे ञ्याणे दे मूंहां च ग्राह पा? भगवान गी ते लोक घैंटियां ठनकाई ठनकाई भोग लांदे, पड़दे करी करी भोग लांदे। एह् कैह्दा भगवान ऐ जेह्ड़ा खड़ोइयै ते नच्ची नच्चियै रुट्टी खा दा? ब्रह्मा बी धोखा खाई गेआ महाराज जी। चार वेद पढ़ने आह्ला ब्रह्मा बी धोखा खाई गेआ कि भगवान है कि नेईं। ते भगवान उं'दे मूंहां च पा दे, ओह् भगवान दे मूंहां च पा दे। महाराज जी, उस्सा समें ब्रह्मा ने सोचेआ, चैक करी लैना भला भगवान है कि नेईं ऐ। ब्रह्मा ने ओह्दे सारे गै बच्छू जेह्ड़े चोरी करी ले, हजारें दे स्हाबा बच्छू चोरी करी ले। जिसलै बच्छू निं लब्भन, ग्वाले आखा दे, "कन्हैया, बच्छू हैनी लब्भा दे।" आखा दे, "तुस रुट्टी खाओ ते में बच्छू तुप्पी आन्ना।" सारे ग्वालें गी उत्थै ब्हाली रक्खेआ। आपूं भगवान दिक्खो कि'यां जा दे बच्छू तुप्पन, इक हत्था च देहीं भत्त, इक हत्था च बैंत दी सोटी, लक्का दे बिच मुरली ठोकी दी, पतंबर बन्ने दा, उप्पर पगड़ी। महाराज जी, देहीं भत्त खंदे खंदे बच्छू तुप्पन जा दे, बड़े मस्त चाल चला दे जमुना दे कंढे कंढे। कन्हैया जि'यां बच्छू तुप्पन गे, पिच्छू ब्रह्मा ने ग्वाले बी चोरी करी ले, बच्छू बी चोरी करी ले ते ग्वाले बी चोरी करी ले। हजारें दे स्हाबा बच्छू, हजारें दे स्हाबा ग्वाले जिसलै चोरी करी ले ते भगवान ने दिक्खेआ, ओह् बच्छू बी हैनी ते ग्वाले बी हैनी, एह् शरारत कु'दी ऐ? ब्रह्मा दी। भगवान कोई मंगन थोड़े गे, मंगना ते साढ़ा कम्म ऐ, भगवान ते देने आह्ला ऐ। भगवान ने केह् कीता? बल्ले दी डोल जमुना दे कंढे सज्जा पैर खब्बे पैरा पर रक्खेआ ते मुरली लेई फड़ी। जि'यां मुरली मिट्ठी मिट्ठी बजान लगे, 5 मिंटें च कृष्ण दे बिच्चों हजारां बच्छू ते ज्हारां ग्वाला प्रगट होई गे। सेम उ'ऐ ले जेह्ड़े ब्रह्मा ने चोरी कीते। हजारें दे स्हाबा ग्वाले, हजारें दे स्हाबा बच्छू कृष्ण चों गै त्यार होई गे। छड़े बच्छू ग्वाले निं कृष्ण बनेआ, जेह्ड़े ग्वाले धोतियां पाई दियां, धोतियां बी कृष्ण गै बनी गेइयां। जेह्ड़े ग्वाले कुर्ते पाए दे हे, कुर्ते बी कृष्ण गै बनी गेइयां। जेह्ड़ियां ग्वालें पगड़ियां पाई दियां, पगड़ियां बी कृष्ण गै बनी गेइयां। और जेह्ड़ी बच्छुएं दे गला च घुंघरू पेदे हे, घुंघरू बी कृष्ण गै बनी गे। सब कुछ कृष्ण गै कृष्ण होई गेआ। भगवान ने दस्सेआ कि सारा संसार मेरा गै रूप ऐ, में निं कुतै धोखे खाई लैना। सब कुछ मिगी ऐ, मिंटें च बनाई ओड़ना दुनिया, सकैंटें दे बिच। भगवान कोई मंगन थोड़े गे। हजारें दे स्हाबा बच्छू, हजारें दे स्हाबा ग्वाले कृष्ण गै बने। इक दिन नेईं, दो दिन नेईं, इक साल नकली ग्वाले, नकली बच्छू अपने घरें जंदे रेह्, लेकिन ना मावां पहचानी सकियां ते ना गवां पहचानी सकियां कि साढ़े बच्छू न, गोपियां बी नेईं पहचानी सकियां कि साढ़े ग्वाले न। राजा परीक्षित पुच्छा दे, गुरुदेव, एह् लीला भगवान ने कैह्ली कीती? सुखदेव भगवान आखा दे, राजन, एह् लीला मुरली आह्ले ने की कीती? इक दिन माता यशोदा ने कृष्ण गी गोदी च पाए दा हा ते दुद्ध पलाए दा। ते गोपियां दिक्खा दियां हां, गोपियें दे मना च आया, कदें कृष्ण साढ़ा दुद्ध पीए ते साढ़ा जन्म लैना सफल होई जाए। भगवान ने दुद्ध पींदे पींदे मुंडी ल्हाई। उन्नै आखेआ, चिंता नेईं करो, थुआड़ी मनोकामना में इस्सै जन्म च पूरी करी, क्योंकि में लीला पुरुषोत्तम। ते गवां दिक्खा दियां हां, गवें दे मना च बी विचार आया कि कदें कृष्ण साढ़ा बच्छू हुंदा ते साढ़ा दुद्ध पीयै साढ़ा जन्म बी सफल होई जंदा। महाराज जी, सुखदेव मुनि आखा दे, राजन, गवें दी ते गोपियें दी मनोकामना पूरी करने लेई कृष्ण हजारां ग्वाले बनी गे ते हजारां बच्छू बनी गे। उंदी मनोकामना पूरी करी। बच्छू बनियै गवें दा दुद्ध पीता, ग्वाले बनियै गोपियें दा दुद्ध पीता कृष्ण ने। इक साल नकली ग्वाले, नकली बच्छू घरें जा दे, कोई नेईं पहचाना दे असली न कि नकली न। मन्नने पौग भगवान दी कला गी, महाराज। सेम बनाई ओड़े। इक साल बीती गेआ, उंदे च गै खेलदा रेहा। उसी कोई साढ़ी जरूरत थोड़े ऐ। मत सोचो कि साढ़ी उसी जरूरत ऐ। एह् मत सोचा करो कि अस मंदर नेईं जागे ते खरे भगवान गी कोई घाटा पेई जाना। मंदर नेईं जागे ते घाटा असेंगी पौना, भगवान गी कोई घाटा नेईं पौना। साढ़ी बुद्धि भ्रेष्ट होई जानी। साढ़े जेह् ते लक्खां सकैंटें च बनाई ओड़दा ओह्, बनाए ओह्। एह् लीला करियै दुनिया गी दस्सेआ कि दुनिया मिलियै ते बना दा। उन्नै थोड़ी कुतै लैन जाना, संकल्प कन्नै बनाई ओड़ने। महाराज जी, साला बाद ब्रह्मा आखन लगा, "चलो, हून दिखचै भला ग्वाला केह् करा दा।" जिसलै ब्रह्मा जमुना दे कंढे आए ते अग्गें कृष्ण खेला दा, उ'नें ग्वालें कन्नै खेला दा, बच्छू बी चरा दे। ब्रह्मा हैरान होई गेआ कि में ते सपाले दे न। जिसलै ब्रह्मा फिर जंदा जित्थै सपाले दे, उत्थै बी हैन, जमुना दे कंढे बी हैन। ब्रह्मा बी सदाई होई गेआ। ब्रह्मा बी सोचा दा, जां ते में बुड्ढा होई गेदा, पागल होई गेदा। कृष्ण दी लीला ने ऐवें गै मोही ओड़ेआ ब्रह्मा नूं। जिसलै ब्रह्मा बार-बार दिखदा, ब्रह्मा सेही करी गेआ, हो, एह् भगवान ऐ, एह् ते भगवान ऐ। में गलती करी ओड़ी जेह्ड़ी भगवान दी परीक्षा लेई। ऐसा नेईं होऐ भगवान कुतै मेरी पदवी उप्पर कुसै ग्वाले गी बठाई ओड़े, मेरे आह्ली कुर्सी उप्पर कुतै होर ब्रह्मा नेईं बनाइयै बठाई ओड़े। में माफी मंगी लैना। उस्सै मौके ब्रह्मा माफी मंगन आए कृष्ण कोल, साष्टांग कृष्ण दे चरणें च प्रणाम कीती विधाता ब्रह्मा ने। कृष्ण गोविंद, मिगी माफ करी ओड़ेआ। भगवान ने आखेआ, "भाई गल्ल सुन ब्रह्मा, तुगी माफ नेईं करना, क्योंकि तू मेरे ग्वालें गी मेरे कोलों दूर कीता। जेह्ड़ा मेरे भक्तें गी मेरे कोलों दूर करे, में उसी माफ नेईं करदा। इंद्र गी भी माफ करी ओड़ेआ, क्योंकि इंद्र ने मेरे भक्तें गी मेरे कोल लेआंदा, लेकिन तू मेरे भक्तें गी मेरे कोलों दूर कीता, तुगी माफ नेईं करना। जा ब्रह्मा, तुगी एह् सराप दिन्ना कि अगले जन्म च तू कलयुग च जन्म लैगा ते अन्ना पैदा होगा।" भगवान ने आखेआ, उ'ऐ ब्रह्मा, जिसलै दोबारा तू मेरे भक्तें गी कट्ठा करगा ते फिर तेरा सराप खत्म होग। ओह् कृष्ण दे सराप कन्नै ब्रह्मा कलयुग च श्री नाभा जी बने, जिन्हें भक्तमाल लिखेआ, जन्मांध अन्ने, जिन्हें भक्तमाल दी कताब लिखी, श्री नाभा जी। एह् ब्रह्मा दा अवतार। जि'यां तुलसीदास ने रामायण लिखी, नाभा जी ने भक्तमाल लिखी, भक्तें दियां कथां लिखियां। ते बचपन कोलों अन्ने श्री नाभा भक्त। ब्रह्मा दा मोह तोड़ेआ भगवान ने। फिर असली ग्वाले वापस ते असली बच्छू वापस दित्ते, नकली फिर भगवान ने अपने विच छपाली ले। एह् लीला कीती भगवान ने। इस लीला गी करने दे बाद च कृष्ण आखदे, पूरा कत्ता म्हीना गोपियां जमना न्हौन जंदियां ते रेता दी पार्वती दी मूर्ति बनानी, पार्वती दी रेता दी मूर्ति बनानी ते जमना 4 बजे स्नान करना, तुलसी दा पूजन करना ते माता पार्वती अग्गें प्रार्थना करनी, "हे मां, साढ़ी मनोकामना पूरी हो।" पूरा म्हीना जिसलै ओह् जमना न्हातियां, तुलसी दा पूजन कीता, जेह्ड़ियां गोपियां पूजा पाठ बड़ियां करदियां। एह् सत्यभामा जेह्ड़ी भगवान दी पत्नी ही ना, एह् भगवान कृष्ण गी पुछदी, "प्रभु, में थुआड़ी पत्नी कि'यां बनी? में केह्ड़ा पुन्न कीते दा जेह्दे कन्नै थुआड़ी पत्नी बनी?" तो सत्यभामा गी भगवान आखदे कि पिछले जन्म च तू ब्राह्मण कन्या ते निक्की हारी ही ते तेरे मां प्यो मरी गे ते तुगी ऋषियें पालेआ जंगल दे विच, गंगा दे किनारे। जिसलै ऋषियें पालेआ ते तू पूरा कत्ता म्हीना गंगा न्हाती, गंगा स्नान कीता। कत्ता म्हीना मिगी बहुत प्यारा ऐ। भगवान आखा दे, तू पूरा कत्ता म्हीना गंगा स्नान कीता ते तुलसी दा पूजन कीता। जेह्ड़ा कत्ता म्हीना तू पूरा गंगा न्हाती, ओह्दे कन्नै तुगी पति मिलेआ। ते जेह्ड़ी तू कत्ते म्हीने न्हाइयै तुलसी दा पूजन करदी ही, ओह्दे कन्नै में तेरे बेह्ड़े कल्प वृक्ष लाया। तुलसी दा पूजन जेह्ड़ा करदा, उसी कल्प वृक्ष दी साया बौह्ने दा मौका मिलदा। कल्प वृक्ष ओह् होंदा जेह्दे ख'ल्ल बेहियै बंदे दी हर इक मनोकामना पूरी होंदी। तो उस्सै समें गोपियें दी मनोकामना पूरी करने वास्ते इक दिन ओह् कात्यायनी माता प्रकट होई। उन्न आखेआ, "देवियो, कुछ मंगो, तुसें मेरी बड़ी पूजा कीती।" उन्न आखेआ, "माता, साढ़ी इक्को कामना, साढ़ी लौकिक कामना निं ऐ, अस लोकें आंगर लेखा कक्ख निं मंगना। साढ़ी इक्को कामना ऐ कि कृष्ण साढ़े कन्नै रास रचाए।" माता पार्वती ने आखेआ, "जाओ, थुआड़ी मनोकामना पूरी होग। जिस दिन कार्तिक पूर्णिमा होग, उस दिन कृष्ण थुआड़ी मनोकामना पूरी करग।" ते गोपियें कात्यायनी माता दी पूजा करियै भगवान गी पाया। उसदे बाद च इक दिन सारे ग्वालें सलाह कीती, नंद बाबा, वृषभानु, जिन्ने भी उपनंद ऐ, नंद उसी आखदे जेह्दे कोल 9 लक्ख गौ, उपनंद उसी आखदे जेह्दे कोल 5 लक्ख गौ, वृषभानु उसी आखदे जेह्दे कोल 10 लक्ख गौ। राधा रानी दे पिता कोल 10 लक्ख गौ, नंद बाबा कोल 9 लक्ख गौ। निक्के निक्के राजे हे। उस्सा समें महाराज जी जंगल च रौंह्दे हे, कोई ग्रां थोड़े हे, जंगल हे वृंदावन। अनपढ़, सिद्धे सादे लोक, दुद्ध देहियें बेचियै गुजारा करने आह्ले लोक, इ'नें लोकें च मुरली आह्ला खुश रौंह्दा। सिद्धे सादे लोकें च भगवान खुश रौंह्दा, चलाकें कोलों ते भगवान बी दूर नट्ठी जंदा। उस्सा समें महाराज जी जि'यां सलाह कीती कि हून इत्थै बड़े बड़े राक्षस आवा दे न, खतरा होई गेआ, बड़ी मुश्कलें मिगी पुत्तर कृष्ण थ्होए दा ऐ। चलो हून एह् छोड़चै गोकुल ते कुत्थै उठी आचै वृंदावन। गोकुल छोड़ियै गड्डियें दे उप्पर सारा समान लद्देआ ते महाराज जी कुत्थै चली गे? वृंदावन। नंद बाबा ने नंद गांव डेरा लाया ते वृषभानु राधा रानी दे पिता ने बरसाने आह्ली प्हाड़ी पर डेरा लाया। फिर आखदे इक दिन इंद्र आया भगवान दा। जिसलै कृष्ण बच्छू चारियै घर गेआ ते अग्गें नंद बाबा दे घर इक बड़ी बड्डी मीटिंग होआ दी। सारे ग्वाले बेहियै ते सलामां करा दे। कृष्ण दौड़दा गेआ, नंद बाबा दी गोदी च बेही। नंद बाबा दी गोदी च बेही गेआ ते आखन लगा, "बाबा, एह् कैह्दे लेई इन्ने लोक कट्ठे होए दे? कैह्दी मीटिंग होआ दी?" आखन लगा, "कन्हैया, अस हर साल सारे मिलियै ते इंद्र दे नांऽ दा यज्ञ करने आं। पिछले बी करदे आए ते अस बी करा दे आं।" भगवान ने आखेआ, "इंद्र केह् करदा?" आखन लगा, "बरखा बरहांदा।" भगवान ने आखेआ, "कदें इंद्र दे दर्शन होए?" आखन लगा, "नेईं, दर्शन ते कदें होए निं ऐ।" उन्नै आखेआ, "जेह्ड़ा दर्शन गै निं दिंदा, ओह्दी पूजा कैह्ली करनी?" फिर कन्हैया, "कुदी पूजा करचै?" उन्नै आखेआ, "पूजा करनी गोवर्धन दी, गिरिराज दी, जित्थै साढ़ियां गवां चरदियां न ते दुद्ध दिंदियां न।" भगवान ने इंद्र दी पूजा बंद कराई ओड़ी ते प्हाड़ा दी पूजा कराना शुरू करी। एह् जेह्ड़ा गोवर्धन ऐ ना, एह् भगवान दा हिरदे ऐ महाराज। जिसलै भगवान गोलोक धाम च आवा दे हे ना, ते राधा रानी गी आखन लगे, "चल।" राधा रानी आखा दी, "में इन्ने धड़ी नहीं जाना जिन्ने धड़ी गोवर्धन वृंदावन च नहीं जा।" ते गोलोक धाम च गोवर्धन आए दा। एह् जमुना जेह्ड़ी ऐ, भी गोलोक धाम चों आई दी ऐ। उत्थे दा नाम बिरजा नदी ऐ, इत्थे जमुना नदी ऐ। आखदे उसले भगवान ने आखेआ, "इंद्र दी पूजा बंद करो ते गोवर्धन दी पूजा शुरू करो।" गिरिराज दे दर्शन ते भगवान कृष्ण दे दर्शन इक बराबर। जेह्ड़ा बंदा गिरिराज दे दर्शन करी लैंदा, ओह् कन्हैया दे दर्शन करी लैंदा, ओह् मुरली आह्ले दे दर्शन करी लैंदा, ओह् भगवान दे दर्शन करी लैंदा। जेह्ड़ा गिरिराज साक्षात कृष्ण। उस्सा समें सारे आखन लगे, "कन्हैया, एह्दी गोवर्धन दी पूजा कि'यां करनी? सानूं ते पता गै नहीं है।" उन्नै आखेआ, "कि'यां पूजा करनी? जेह्ड़ी तुसें इंद्र लेई पकवान बनाए दे न, सारे छाबड़ियां भरी भरियै, सारे चलो गिरिराज गी भोग लाने आं।" सारे ब्रजवासी जेह्ड़े कृष्ण दी मन्नियै, सारे अपनियां अपनियां छाबड़ियां चुक्कियां, बब्बरें आह्लियां ते खीरें आह्लियां। भगवान लेई गेआ सारें गी गोवर्धन दे कोल। आखन लगे, "कन्हैया, हून?" उन्नै आखेआ, "हून पैह्ले एह्दी परिक्रमा करो, हून 21 किलोमीटर परिक्रमा।" सारें कोल परिक्रमा कराई, ओह्दी परिक्रमा कृष्ण ने भी कीती दी ऐ ते तां लोक अज्ज करा दे न। जि'यां चित्रकूट कामदनाथ दी परिक्रमा कीती जंदी, इ'यां वृंदावन गिरिराज दी परिक्रमा कीती जंदी ऐ। गिरिराज दी हर इक शिला कृष्ण ऐ। महाराज जी सारे परिक्रमा करियै जिसलै मुखारबिंद कोल आए, जित्थै भगवान दा मुखारबिंद ऐ, आखन लगे, "हून कन्हैया?" उन्नै आखेआ, "हून सारे अक्खां बंद करी लैओ।" सारे भोले भाले लोक बेचारे सारे अक्खां बंद करियै हत्थ जोड़ियै खड़ोई। आखन लगे, "प्रार्थना करो, हे गिरिराज, भोग लाओ, दर्शन देओ।" इक दी भी अक्ख खु'ल्ली नहीं चाहिदी। जे अक्खां खु'ल्लियां होइयां ते भगवान ने दर्शन नहीं देने। सिद्धे सादे बेचारे लोक न, चलाक बड़े। सारे अक्खां बंद करियै हत्थ जोड़ियै खड़ोई गे। भगवान कृष्ण ने अपने दो रूप बनाए। इक रूप च कृष्ण बनियै उं'दे च रेहा, दूए रूप च भगवान ने गिरिराज दा रूप धारियै ते प्हाड़ा दे बिच्चों प्रगट होई गेआ। बोलो गिरिराज भगवान। बड़ा विशाल रूप बनाई लिया भगवान ने। गिरिराज दे दर्शन होई गे, सारे ग्वाले खुश होई गे। आखन लगे, "एह्कड़ा देवता खरा ई भाई, एह् देवता खरा ई जेह्ड़ा पैह्ले बारी एह् दर्शन देई गेआ।" इंद्र दे ते कदें दर्शन गै नहीं होए। गिरिराज ने इ'यां मूंह बाकेआ ते सारे अपनियां अपनियां छाबड़ियां ओह्दे मूंहा च सुट्टन लगी पे। सारे लोकें दा गिरिराज ने भोग लाया। जिसलै सारें दा भोग लाया, सारे राधे राधे, गोविंद गोविंद, राधे करी करी नच्चा दे, खूब खुशी मनाई, उत्सव मनाया। अजे खुशियां मनाइयै अपने अपने घरें आए। उद्धर नारद ने जाइयै इंद्र गी सनाया, "इंद्र, तेरी पूजा बंद होई गेई, तेरी जगह इक प्हाड़ा दी पूजा होई गेई।" इंद्र गी गुस्सा चढ़ी गेआ कि में सुर्गा दा राजा, निक्का जेहा जागत, मेरी पूजा बंद करी ओड़ी। एह् निक्का जेहा ग्वाला मेरी पूजा बंद करी गेआ। मी सुर्गा दा राजा। महाराज जी, उस्सा समें इंद्र ने बदलें गी बुलाया। चौने पासें दा बदल आई गे। इंद्र ने बदलें गी आखेआ, "इन्नी जोरे दी बरखा बरहाओ कि इंदियां कुल्लियां, कोठे, घर, जो भी धन माल सब खत्म कर दित्ता। देवतें दा कोप बी होंदा। एह् जेह्ड़ा देवतें दा कोप होंदा ऐ, केह् करदा? घरा दा नुकसान करदा। जिस बंदे उप्पर देवतें दा कोप होवे, ओह्दे जान माल दा नुकसान होंदा। माल बस्से दा नुकसान होना, घर दा नुकसान होना, फसल बूह्टे दा नुकसान होना, इसी देवतें दा कोप आखदे। इंद्र ने कोप कीता, बरखा ऐना दे गोले पौना शुरू होई। जि'यां जोरें दी बरखा शुरू होई, पैह्ले झड़के च गै कुल्लियां रुढ़ी, हाहाकार मची गेई। जीव बेचारा डरी जंदा। सारे कृष्ण कोल आए, "कन्हैया रक्षा कर, कन्हैया रक्षा कर।" भगवान ने आखेआ, "मी कैह्दी रक्षा करनी, उत्थै चलो जिसी भोग लाया।" सारें गी भगवान लोकें गी लेइयै ते गिरिराज दे कोल गे। गिरिराज कोल जाइयै भगवान ने 21 किलोमीटर गिरिराज इ'यां फुल्लां आंगर चुक्केआ ते भगवान ने चीची उंगली उप्पर चुक्की लेआ। 7 सालें दा कृष्ण, 7 दिन ते 7 रातां, 21 किलोमीटर प्हाड़ चीची उंगली उप्पर सगली आंगर खड़ा करी लेआ। मस्त भगवान खड़ोते दे, प्हाड़ चुक्के दा, प्हाड़ा दे ख'ल्ल गड्ढा होई गेआ। सारें गी आखा दा, "अपना अपना माल बच्छा लेइयै ते इस प्हाड़ा दे ख'ल्ल आई जाओ।" सारे लोक पैह्ले ते आखन लगे, "ओह् मरी जागे, अग्गें ते इंद्र ने मारेआ, हून एह्दे आखे लग्गियै प्हाड़ा ख'ल्ल चकोई जागे, कोई निं अंदर जाए डरदा मारा।" पर बाह्र बी कि'यां खड़ोन, बाह्र बी एड्डे एड्डे गोले पवा दे। फिर आस्ता आस्ता बिच बड़े, भगवान सारे ग्वाले, गोपियां, सारे इक प्हाड़ा दे ख'ल्ल कट्ठे होई गे। एह् लीला करियै भगवान ने असें लोकें गी दस्सेआ कि जिन्ना आनंद कट्ठे होइयै बौह्ने च, इन्ना बैर बरोध च नेईं। बैर बरोध करने कन्नै बंदे दियां उमरां घटदियां। बैर बरोध दी कोई जिंदगी थोड़ी। जेह्ड़ा मजा भगवान आखा दे कट्ठे बेहियै खाने च ऐ, ओह् मजा बैर बरोध च नेईं ऐ। बैर बरोध ते इंसान दी उम्र गी निंगली ओड़दा महाराज। पर कलयुग दे विच बैर बरोध बड़ा होना, ईर्षा बड़ी होनी। भगवान कट्ठे बेही बेही रुट्टी खलांदे हे। की खलांदे हे भगवान? एह् लीला करियै दसदे हे, बंडियै खाओ, जिन्ना बंडियै खागे उन्ने अमीर होई जागे ओ, और जिन्ना चोरी खागे उन्ने कंगाल होई जागे ओ। भगवान बंडियै खंदे हे ते ओह् द्वारकाधीश बनियै, सुन्ने दी द्वारका दे मालक बनियै। सुदामा ने चोरी खादा ते बेचारा दलिद्री। बंडियै खाओ। जे कोई शैल चीज थ्होई ऐ ते जेह्ड़े चार बंदे बैठे दे, उ'नें बंडी ओड़ो थोड़ी थोड़ी, दिक्खो किन्ना मजा आंदा खाने, बड़ा मजा आंदा खाने। ते केईं ऐसे न जेह्ड़े रजाई च मूंह देइयै ना, शैल चीज होग ते चोरी निंगली ओड़दे। एह् निं कि कुसै गी कोई चुंडी देई ओड़चै ना। चोरी खाने आह्ला बंदा गरीब होई जंदा, बंडियै खाने आह्ला बंदा शैहनशाह होई जंदा। बंडी बंडियै खाना, बंडियै खाओ, स्वाद बड़ा। भगवान कृष्ण बंडियै खंदे। भगवान ने आखेआ कि जेह्ड़ा कट्ठे रौह्ने बिच मजा ऐ, ओह् बैर बरोध च मजा नेईं। पैह्ले तुस दिखदे निं ऐ कि परिवार कट्ठे रौंह्दे हे ते लोकें दियां उमरां किन्नी किन्नियां। अज्ज इ'यां कल्ले कल्ले कमरे च डकोए दे, अपने अपने कमरे च इ'यां जि'यां कोई कैद कीते दे होंदे, ते पता गै निं लगदा कुसलै अटैक होई जंदा। सीताराम हुंदे पता निं लगदा। ओह्दा कारण केह् ऐ? ना अपना दुख कुसै गी सनाना, ना कुसै दा सुनना। ओह् अंदर गोला बनदा रौंह्दा, अंदर गोला बनदा रौंह्दा, ओह् गोला जंदा फटी। तां अटैकें कन्नै लोक मरदे। इक दूए गी मूंह लाइयै कोई राजी नेईं। ऐसा कोई जमाना आई गेआ महाराज, हर बंदा अपने गै सुख लेई सोचा दा ऐ, एह् निं सोचा दा कि कुसै दे बी कम्म आई जा। आंढियें गुआंढियें गी मम्मी डैडी आखी जाना ते अपने आह्ले जेह्ड़े मां प्यो न उ'नें मूंह निं लाना। लोकें कन्नै इन्नियां मिट्ठियां मिट्ठियां गल्लां करनियां जि'यां पता निं किन्ना चंगा। एह् पखंड कुत्थूं सिक्खी लेआ असें? एह् फ्राड कुत्थूं सिक्खी लेआ? अपने आह्लें गी मूंह निं लाना ते गुआंढियें गी मम्मी डैडी आखन लगी पौना। जेह्ड़ा अपने दा निं बना दा, ओह् बगाने दा बना। दिक्खो, एह् कथां निं होंदियां, एह् सानूं चज्ज सखांदियां। इक मंथरा दी सलाह लेई कैकेयी ने ते पूरी अयोध्या गी रोने पेआ, रोने पेआ। घर तबाह करी ओड़ेआ, बर्बाद करी ओड़ेआ। बाह्रा दी सलाह निं लैनी, सलाह जिसलै लैनी अपने घरा दे जीएं दी लैनी। घरा दा जी कदें भैड़ी सलाह निं देग। अस लोक इन्ने भैड़े बनदे जा दे आं, अस बाह्रा दियां सलाहां लैन्ने ते घर आह्ले मूंह निं लांदे, तां साढ़े घर तबाह होंदे जा दे। जेह्ड़ा बगानियां सलाहां लेइयै चलदा, ओह्दा घर इ'यां गै बर्बाद होंदा जि'यां कैकेयी दा होआ। में पक्की गल्ल तुसें गी सनां, कदें मां प्यो कुसै गी गलत सलाह देई सकदा? पैह्लें दस्सो, मां प्यो कोलू सज्जन कु'न होना, पैह्लें दस्सो। माता पिता कोलू ज्यादा हितकारी कु'न ऐ? असें मां प्यो गी मूंह निं ला दे ते दूएं गी जाइयै मम्मी डैडी आखा दे। एह् पखंड कुत्थूं सिक्खी लेआ असें? एह् पखंड न। जेह्ड़ा अपने माता पिता गी मूंह निं ला दा, दूए गी मम्मी डैडी आखा दा, समझो पापी बंदा ऐ, ओह्दे पर कदें विश्वास निं करना। सोचना जे अपने दा निं बनेआ ते मेरा बी निं बनना। उसी घरा बाह्र कड्ढो, बनन निं देना। एह्दे कन्नै साढ़े घर जेह्ड़े तबाह और बर्बाद होए। नमीं नमियां लाड़ियां औंदियां, आंढियें गुआंढियें गी जाइयै मम्मी डैडी आखन लगी पौंदियां, ते जेह्ड़े घर मम्मी डैडी न, ओह् बेचारे चाह् गी तरसा दे। लोकें दी नजरें च चंगी बनी दी, कैह्दी चंगी ऐ तूं? तूं ते डैन आ। स्हेई आखा दा? एह् पखंड ऐ। इस पखंडा ने साढ़े लोकें दा बेड़ा गर्क करी ओड़ेआ। लेकिन नेईं, मैं मकेरियें सदवाह करा सी, अपना माल बच्छा लेइयै, गवां लेइयै, बच्छू लेइयै उस प्हाड़ा दे ख'ल्ल कट्ठे रेह्। जेह्ड़े दिन कट्ठे कड्ढे, ओह्दा कोई मजा गै बक्खरा हा। 7 दिन बीती गे, इंद्र जोरें दी बरखा बरहांदा रेहा, क्योंकि इंद्र गी अभिमान ऐ। इंद्र ने टिल्ल मारी ओड़ी। इन्ने धड़ी भगवान ने उस मौके अपने भ्राऽ गी आखेआ, बड्डे गी, शेषनाग गी, बलराम गी, उन्नै आखेआ, "नागा दा रूप बना ते कंध देई ओड़ दोआलै, अंदर खड्डे च पानी निं आई जाए।" बलराम ने शेषनाग दा रूप बनाया ते दोआलै कंध देई ओड़ी, 9-9 फुट। फिर भगवान ने उस मौके अपने सुदर्शन चक्र गी आखेआ कि प्हाड़ा उप्पर बेहियै जिन्नी बरखा पवा दी उप्पर गै सकांदा जा। ते भगवान ने उस मौके अगस्त मुनि गी बुलाया, जिस महात्मा ने ढाइयें घुट्टें कन्नै समुंदर पीता। अगस्त मुनि गी बुलाया, कृष्ण ने आखेआ, "संभा डाह् ते बेहियै जेह्ड़ा ख'ल्ल पौंदा तूं पियो।" बाबे ने ऐसा संभा डाह्या, इक त्रोपा निं ख'ल्ल जान देआ। इन्ना त्रेहाए दा बाबा, इक त्रोपा निं ख'ल्ल डिग्गन देआ। अगस्त मुनि ने जिन्नी इंद्र ने बरखा बरहाई, सारी पी ओड़ी, इक त्रोपा निं ख'ल्ल पौन देआ। इन्ना कुतै त्रेहाया। दिक्खो, जेह्ड़ा ढाई घुट्ट कन्नै समुंदर पींदा ऐ, उसी केह् आखदे? तलाएं दे पानी। महाराज जी, रामावतार दी गल्ल ऐ। आखदे जिसलै राम रावण गी मारियै अयोध्या वापस आए ना, राज करा दे हे, ते इक दिन माता सीता आखन लगी, "प्रभु, जदूं में अपने पिता दे घर कुआरी ही ना, ते मी रोज इक ब्राह्मण पूजदी ही, मी रोज इक ब्राह्मण गी आपूं रुट्टी बनाइयै खलांदी ही, उस पुन्न कन्नै तुस मिगी पति मिले, क्योंकि में रोज ब्राह्मण सेवा करदी ही।" एह् सीता आखा दी, पर जदुआं दी में ब्होइयै आई दी आं, मिगी कोई ब्राह्मण निं लब्भा। मेरा मन करदा में अपने हत्थें रुट्टी बनाइयै कुसै ब्राह्मण गी खलां। ते ब्राह्मण ओह् होऐ जेह्ड़ा मती रुट्टी खाने आह्ला होऐ। माता सीता आखा दी, सुनेओ ध्रोई, भगवान गी आखा दी, कोई ऐसा ब्राह्मण तुप्पी आह्नो जेह्ड़ा मती रुट्टी खाने आह्ला होऐ। भगवान आखा दे, "ठीक ऐ सीता।" भगवान राम गे अगस्त मुनि गी आखन लगे, "बाबा जी, कल तुसें साढ़े घर रुट्टी खानी।" बाबा आखा दा, "भाई, में निं कुसै दे घर जंदा, भगवान आखा दे कि बाबा आखा दा, जन्ना ते लोक रज्जियै खलांदे गै नेईं। इ'यां पुआने मूंह आने पौंदा ते फिर जाइयै फायदा केह् ऐ? उन्नै आखेआ, "नेईं महाराज, तुस आओ, कल तुसें रज्जियै खलागा।" अगस्त मुनि हां करियै राम ने सीता गी आखेआ कि सवेरे ब्राह्मण औना ई ते रुट्टी बनाई लैनी। जिसलै अगस्त मुनि आए, इ'यां पतले जे झुल्ला दे, शरीर इ'यां झुल्ला दा। सीता ने जिसलै दिक्खेआ, आखन लगी, "प्रभु, एह् ब्राह्मण ते दो बब्बर बी निं खान लगा, एह् ते अग्गें कंबा दा शरीर एह्दा।" ते भगवान गी पता हा ब्राह्मण कि'यै लेआ। महाराज जी, महात्मा गी बठाया, चौकी अग्गें लग्गी गेई। सीता माता ने थाली दे बिच पंज सत्त कौलियां सब्जियां पाई दियां, शैल थाली भरी दी ज्ञान बाबे दे अग्गें धरी, अगस्त मुनि दे अग्गें। "पंडित जी, खाओ।" अगस्त मुनि आखा दा, "सीता, इन्नी हारी रुट्टी मी कन्ना च पां जां नक्का च पां?" आखन लगी, "बाबा जी, खाने आह्ले बनो।" उन्नै आखेआ, "दिक्खी लैएआं, फिर कोई नकाल टुट्टी निं जाए।" बाबा, महाराज जी, सीता बी जग जरनी ही, "तुस खाने आह्ले बनो, मी ते खुश होनी आं कोई मती ब्राह्मण रुट्टी खाए।" उन्नै आखेआ, "फिर लेआई चलो।" महाराज जी, रामावतार दी गल्ल ऐ, सीता रुट्टी बनाई बनाई लेआनन लगी ते बाबा खान लगा। सवेरे दा लग्गे दा, तरकालें सिद्धा बाबा खाई जा दा, खाई जा दा। सीता ढोई ढोई थक्की गेई, बाबे ने उप्पर मुंडी गै निं। अगस्त मुनि, जिसलै तरकालां पेइयां, सीता र्हान होई गेई, "एह् बाबा इ'यै केह् चीज आई?" सीता ने आखेआ, "बाबा जी, पानी लेआं?" आखन लगा, "सीता, में उसलै पानी पीना जिसलै अद्धी रुट्टी होई जा।" महाराज जी, सीता आखन लगी, "अजें अद्धी रुट्टी निं होई।" सीता ने उस मौके हनुमान गी बुलाया। हनुमान दौड़दे आई गे और सीता माता आखा दी, "हनुमान, में बनाई चलनी आं ते तू ढोई चल।" हनुमान, तुसें पता किन्नी स्पीड आह्ला बंदा। सीता जग जरनी बनाई जा दी, हनुमान ढोई ढोई दिंदे जा दे, बाबा पूरी पूरी थाली सुट्टदा जा दा। जि'यां जि'यां हनुमान दी स्पीड बधा दी, इ'यां इ'यां बाबे दी स्पीड बधा दी। महाराज जी, 7 दिन बीती गे, हनुमान गी रुट्टी ढोंदे ते बाबा खाई जा दा, खाई जा दा, राम कोल बेहियै हस्सी जा दा। क्योंकि सीता ने आखेआ ना, "कोई ऐसा ब्राह्मण चाहिदा जेह्ड़ा मती रुट्टी खाने आह्ला होऐ।" भगवान ने आखेआ, "हून दिक्खी लै, खलाइयै दस्सना, पैह्लें इक गी गै खला, फिर मते लेआ।" उस्सा मौके भगवान कुसा दा अभिमान नहीं चलदा। उस्सा मौके महाराज जी, जिसलै हनुमान ढोई ढोई थक्की गेआ, सीता बनाई बनाई थक्की गेई, उस्सा मौके फिर माता सीता ने गणेश गी बुलाया। गणेश दे कन्नै रिद्धि सिद्धि बुलाई। ते हून चुल्ली पर कम्म नहीं चलना, हून सिलंडरें कन्नै कम्म नहीं चलना, हून रिद्धियां सिद्धियां थाल उप्परा औंदे जान ते बाबे अग्गें सुट्टदे जान। बाबा इ'यां स्पीड फड़दा गेआ, इ'यां फड़दा गेआ, जि'यां इंजन भखदा ना। महाराज जी, रिद्धि, सिद्धि, गणेश, हनुमान, भरत, लक्ष्मण, शत्रुघ्न, सारे ढोआ दे ते बाबा खाई जा दा, खाई जा दा, दिन बीती गे 15। बाबा नहीं मुंडी चुक्का दा। जिसलै 15 दिन बीती गे, माता सीता आखन लगी, "बाबा, लेई आए, केह् लेई आए?" सीता माता आखन लगी, "बाबा जी, पानी आवे।" उन्नै आखेआ, "सीता, अद्धी रुट्टी होग ते पानी पीना।" दिन होई गे 15। ते गल्ल बी स्हेई ऐ। जेह्ड़ा ढाई घुट्ट भरियै समुंदर पींदा, समुंदर कोई थोह्ड़ा होंदा, समुंदरा दी ते थाह् गै निं होंदी। ओह् रुट्टी किन्नी खंदा होग? हत्थ खड़े करी ओड़े सारें दे, सारे हत्थ जोड़े ते भगवान अग्गें खड़ोई गे, राम जी अग्गें खड़ोई गे। भगवान हस्सा दे, आखा दे, "खलाई लेई आ, अजें ते इक ब्राह्मण आया, अजें इक ब्राह्मण निं थुआड़े कोलू रज्जेआ।" इस करियै फिर भगवान ने हत्थ जोड़ियै प्रार्थना कीती, "हे ब्राह्मण देवता, हून शांत होई जाओ। लीला तुसें दस्सी ओड़ी, हून शांत होई जाओ।" ते बाबा आखदा, "आचमन नहीं करना, करूली ते करनी ऐ।" ते सारे डरी गे, ते जिसी करूली कराने लेई किन्ना पानी चाहिदा। अग्गें थक्की गेदे हे सारे। उस मौके भगवान ने आखेआ, "बाबा जी, रुट्टी तुसें गी में त्रेता युग च खलाई ऐ, पानी तुसें गी में द्वापर युग च पलाया। जिसलै इंदर 7 दिन बरखा बरहाग, ओह् सारा पानी बाबा तू पी ओड़ेआ।" ओह् बाबा त्रेहाए दा बैठे दा हा, ऐसा संबा डाहेआ बाबे ने। इंदर 7 दिन बरखा बरहांदा रेहा, बाबे ने ऐसा संबा डाहेआ, इक त्रोपा निं ख'ल्ल जान, इक त्रोपा बी निं जान। जिसलै इंदर कोलू पानी मुक्की गेआ, हत्थ खड़े होई गे, इंदर गी सेही होई गेआ कि भगवान ऐ, एह् ते नारायण ऐ, एह् ते विष्णु ऐ। मी ते बड्डी गलती करी ओड़ी। ऐसा निं होऐ भगवान कुसै ग्वाले गी निं इंदर बनाई ओड़े ते मिगी ख'ल्ल भेजी ओड़े। भगवान दे हत्थ गल्ल ऐ, कुसै गी बठाना ते कुसै गी तुआरना भाई। स्हेई निं आखा दे, कदें निं अभिमान करना, सच्च निं आखा दे। उ'ऐ बंदे गी उप्पर बठांदे ही ते उ'ऐ बंदा उप्पर ख'ल्ल सु'टदा ही। सच्च निं आखा दे। लेकिन उसदा धन्यवाद करो। जित्थे बी सानू उन्न रक्खे दा ना, ओह्दा धन्यवाद। हे कृष्ण, तेरा धन्यवाद कि तू सानू रुट्टी दा ग्राह देआ। तेरा धन्यवाद कि तू सानू लाने गी कपड़ा देआ। तेरा धन्यवाद कि तू सानू मनुक्ख जन्म दित्ते दा ऐ। तेरा धन्यवाद कि तू साढ़े कोलू नाम जपा दा। कृष्ण, तेरा लक्ख बारी धन्यवाद। इ'यै लेहा धन्यवाद करना। एह् कदें निं आखना कि मैं कुछ कीता ऐ। मैं बंदे गी बिल्कुल खोखला करी ओड़दा। मैं उस्सै समें सना दा हा कि इंद्र ने नारद गी पुच्छेआ, "नारद जी, हून कि'यां माफी मंगां भगवान कोलू, कि'यां सामने होवां? जिसलै बंदा गलती करी ओड़े ते सामने कि'यां होंदा? सामने होने जोड़ा रेह्दा गै नेईं।" बंदे गी, बंदे दा कर्म जेह्ड़ा, ओह् सामने होन गै नेईं। उस्सै मौके इंद्र आखा दा, "हून कि'यां भगवान दे सामने जावां?" नारद ने आखेआ, "भगवान दी इश्टी गौ माता, गौ माता भगवान दी इश्टी। इंद्र, एह् जेह्ड़ी समुंदर मंथन च गौ निकली दी ना, एह् जेह्ड़ी तेरे स्वर्ग च गौ ऐ, इस गवा गी अग्गें कर ते ढोलकिये चिमटे लै, एह् अप्सरां गंधर्व कन्नै लै ते कीर्तन करदा करदा जा। अग्गें गौ माता गी कर ते गवा दे दुद्धा कन्नै कृष्ण दा अभिषेक कर। जेह्ड़ा तेरे कोल हाथी ऐ रावत, एह्दियें सुंडें कन्नै भगवान गी आकाश गंगा दा स्नान करवा, ते फिर उन्नै माफी देनी ऐ, नेईं ते माफी निं ओह् देनी।" जिसलै सतमें दिन धुप्प चढ़ी, भगवान ने गोवर्धन ख'ल्ल छोड़ेआ। धुप्प चढ़े बरखा दे बाद ते बड़ा मजा आंदा धुप्प सेकने गी। भगवान इ'यां धुप्प सेका दे हे मस्ती कन्नै। कुत्थै? जित्थूं परिक्रमा शुरू होंदी ते ओह्दे 4 किलोमीटर अग्गें इक गोविंद कुंड औंदा, गिरिराज दी पकरम। अज्ज बी है ओह्, इस मौके बी है। उत्थै जेह्ड़ी गौ लेआंदी ना इंद्र ने, सुरभि गौ, ओह्दे कन्नै इंद्र ने भगवान गी अभिषेक कीता दुद्धा दा। ते पैह्ले दुद्धा दा स्नान कराया, फिर इंद्र ने ऐरावत हाथी कन्नै, सुंडें कन्नै आकाश गंगा दा स्नान कराया भगवान गी। ओह् जेह्ड़ा दुद्ध ते पानी ख'ल्ल बगेआ, ओह्दे कन्नै इक तलाऽ बनी गेआ, जेह्दा नांऽ गोविंद कुंड ऐ। अज्ज बी है ओह् गिरिराज, 4 किलोमीटर जिसलै पकरमा होवे ते उत्थै ओह् गोविंद कुंड औंदा ऐ। जागे ते दिक्खेओ ओह्कड़ा तलाऽ, जरूर दिक्खेओ। एह् तलाऽ उसलै बनेआ, एह् गवा दे दुद्धा दा तलाऽ बनेआ। अज्ज बी उस तलाऽ दे बिच गवा दे दुद्धा दी वासना औंदी ऐ महाराज जी। फिर ढोलकियां चिमटे ले ते इंद्र नच्चन लगी पेआ ते कीर्तन करन लगी पेआ। गोविंद मेरो है, गोपाल मेरो है, गोविंद मेरो है, गोपाल मेरो है। मेरो बांके बिहारी नंदलाल मेरो है। मेरो बांके बिहारी नंदलाल मेरो है। एह् जेह्ड़ा गोविंद नाम, एह् इंद्र ने भगवान दा ही पाया। भगवान दा गोविंद। गोविंद नां इंद्र ने रक्खेआ हा। गोविंद, इंद्र ने रक्खे दा कृष्ण दा नां गोविंद। नचदे नचदे, कीर्तन भगवान गी बड़ा प्यारा, इक गौ भगवान गी बड़ी प्यारी। कीर्तन करने आह्ले गी ते गौ दी सेवा करने आह्ले गी भगवान कक्ख निं आखदा, माफ करी ओड़दा। इंद्र गी कृष्ण ने माफ करी ओड़ेआ महाराज। इंद्र गी माफी देई ओड़ी, ब्रह्मा गी माफी नहीं दित्ती, पर इंद्र गी माफी देई ओड़ी, क्योंकि इंद्र ने कीर्तन कीता ते गौ माता गिफ्ट दित्ती भगवान गी। भगवान खुश होई, इंद्र दा अभिमान तोड़ेआ भगवान। अभिमान कुसा दा बी नहीं मुरली आह्ला चलन दिंदा महाराज। भगवान आखदे, पापी बंदे गी बख्शी ओड़ना, अभिमानी बंदे गी नहीं बख्शी। मैं सना दा हा, इंद्र दा अभिमान तोड़ने दे बाद च फिर भगवान ने काली नाग रक्खेआ। 100 सिर आह्ला इक सप्प हा, जेह्दा नां काली नाग, ओह्दे 100 सिर। ते जमुना दे कुंडा च रौंह्दा। केईं गवां कृष्ण दियां पानी पीयै मरी जंदियां, केईं पक्षी मरी जंदे। उन्न पूरी जमुना गै जैह्र करी ओड़ी, इन्ना जैह्र होई। भगवान ने सोचेआ, "मैं ते पापियें गी मारन आए दा, हून एह्दा बी कम्म तमाम करना।" भगवान ने केह् कीता? माता जशोदा लस्सी छोला दी ही, भगवान दौड़दे आए, जशोदा दी रस्सी खिच्चन लगी पे। आखन लगे, "मां, एह् रस्सी ऐ, दिक्खा किन्नी गंदी रस्सी ऐ, इस रस्सी कन्नै तूं मिगी मक्खन कड्ढियै खलानी होन्नी ऐ, ते मां कोलू बी खोई गेआ, जे तूं बड़ा होआ ते जा हां काली नागा दियां डोरां लेई आ हां।" नारायण, आज ते रुट्टी बड़ी शैल ऐ। हून कथा भुल्ली गेई। रुट्टी दिक्खियै ना, अज्ज द्वादशी ऐ। तो रुट्टी दिक्खियै ते कथा भुल्ली गेई। ते कथा केह् करा दा? महाराज जी, शैल चीज जेह्ड़ी ना, ओह् भुलाई ओड़दी सानूं। मिगी हून इक गल्ल चेता आई ऐ। हरि बोल। जय हो। श्याम मेरा चोरी चोरी मधुबन जामदा। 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 मधुबन जामदा ते गौआं चरामदा। मधुबन जामदा ते गौआं चरामदा। ओ गौआं दा नजारा मोहना वे तेरे गौआं दा। नजारा। ओ मुरली दा। नजारा मोहना वे तेरी बंसी दा। नजारा। जय हो। हरि बोल। बड़े भाव से दोनों हाथ उठाकर मीठी मीठी ताली बजाते हुए श्री राधे। हरि बोल। जय हो। श्याम मेरा चोरी चोरी कूंज गली जामदा। मेरा चोरी चोरी कूंज गली जामदा। कूंज गली जामदा ते रासां रचामदा। कूंज गली जामदा ते रासां रचामदा। रासां दा नजारा मोहना वे तेरे रासां दा। प्यारा हो मुरली दा। प्यारा मोही गावे तेरी बंसी दा प्यारा। जय हो। श्री राधे हरि बोल। हरि बोल। जय हो। जय हो। हरि बोल। श्याम मेरा चोरी चोरी लोकां दे घर जावदा। श्याम मेरा चोरी चोरी लोकां दे घर जावदा। लोकां दे घर जावदा ते मक्खन चुरावदा। लोकां दे घर जावदा ते मक्खन चुरावदा। ओ मक्खना दा प्यारा मोही नाम तेरे मक्खना दा। प्यारा हो मुरली दा। प्यारा मोही नाम तेरी बंसी दा। प्यारा। जय हो। श्री राधे जय हो। जय हो। हरि बोल। हरि बोल। हरि बोल श्री राधे। श्याम मेरा चोरी चोरी बरसाने जामदा। श्याम मेरा चोरी चोरी बरसाने जामदा। बरसाने जामदा ते राधा नूं लिआमदा। बरसाने जामदा ते राधा नूं लिआमदा। राधे दा प्यारा मोही नाम तेरे राधे दा। प्यारा हो मुरली दा। प्यारा मोही नाम तेरी बंसी दा। प्यारा। जय हो। श्री राधे। जय हो। जय हो। श्याम मेरा चोरी चोरी कुरुक्षेत्र जामदा। श्याम मेरा चोरी चोरी कुरुक्षेत्र जामदा। कुरुक्षेत्र जामदा ते गीता सुनामदा। कुरुक्षेत्र जामदा ते गीता सुनामदा। गीता दा प्यारा मोही नाम तेरी गीता दा। प्यारा हो मुरली दा। प्यारा मोही नाम तेरी बंसी दा। प्यारा। जय हो। जय हो। श्याम मेरा चोरी चोरी प्रभात फेरी पामदा। श्याम मेरा चोरी चोरी प्रभात फेरी पामदा। प्रभात फेरी पामदा ते भगवत सुनामदा। प्रभात फेरी पामदा ते भगवत सुनामदा। भगवत दा प्यारा मोही नाम तेरे भगवत दा। प्यारा हो मुरली दा। प्यारा मोही नाम तेरी बंसी दा। प्यारा हो। दिन नंद बाबा ने कादसी दा व्रत रक्खेआ, जि'यां कल कादसी ही। बेशक भगवान दा पिता हा, पर ओह् बी कादसी दा व्रत रखदा। नंद बाबा ने कादसी दा व्रत रक्खे दा हा। दूए दिन दोआई गी व्रत पारण करना, पुआरना हा। दोआई थोड़ी तौले लग्गी। नंद बाबा ने सोचेआ, द्वादशी तिथ थोड़ी ऐ, चलो मी सवेला न्हाइयै थोड़ा जप सप करी लैना ते व्रत बी पुआरना ऐ। तो नंद बाबा 3 बजे गै उट्ठियै जमना चली गे। जि'यां जमना न्हान लगे ना, ते वरुण देवता दे पार्षद आए, ओह् नंद बाबा गी बन्नियै ते वरुण लोक चले गे। जिसलै वरुण लोक च बन्नियै लेई गे, वरुण देव ने दिक्खेआ, "ओहो, एह् ते भगवान दा पिता ऐ।" वरुण देवता डरियै अपने गणें गी आखा दे, पार्षदें गी आखा दे, "ओ मूर्खो, तुसें एह् केह् कीता? तुसें भगवान दे पिता गी बन्नियै लेई आए। मेरी कुर्सी तुसें गुआनी ऐ।" उस्सै मौके वरुण देव ने नंद बाबा दी बड़ी सेवा कीती, बड़ी सेवा करियै शैल उ'नेंगी उच्चे सुच्चे पलंगा दे उप्पर बठाया, ओकड़े कपड़े दित्ते जेह्ड़े पानिया च रौह्ने आह्ले। नंद बाबा आखा दा कि मैं बरत पुआरना, चिर होआ दा। उस्सै मौके वरुण देव ने दुद्ध ते जलेबियां लेआंदी, "लैओ महाराज, बरत पुआरी लैओ।" ते छोड़ेआ नेईं वरुण देवता ने। कैह्ली उ'नें सोचेआ, आपे भगवान औंदा ऐ अपने पिता गी लैन, ते भगवान दे चरण पौङन ते मेरी वरुण नगरी बी पवित्र होई जाग। देवता बी भगवान दे दर्शनें गी तरसदे हे महाराज। सवेरे 4 बजे माता जशोदा गौशाला च तुप्पा दी, लोकें दे घरें जा दी, थाएं थाएं तुप्पा दी कि नंद बाबा गुआची गे, नंद बाबा गुआची गे। रोंदी रोंदी जशोदा माता घर आई, कन्हैया गी ठुआलेआ, "कन्हैया, तेरा बाबा गुआची गेआ, हैनी लब्भा दा।" कृष्ण सुत्त नींदरे उट्ठेआ, इ'यां पलंगा पर बैठे दे। कृष्ण ने समाधि लाइयै दिक्खेआ, "मेरा बाबा कुत्थै ऐ?" दिक्खेआ ते वरुण लोक दे बिच पलंगा दे, सुन्ने दे पलंगा पर बैठे दा, दुद्ध ते जलेबी खा। कन्हैया आखा दा, "मां, चिंता निं कर, बाबा बिल्कुल सुरक्षित ऐ।" कन्हैया दौड़दे गे, जमुना दे विच छाल मारी, जाइयै ते वरुण लोक च गे। अग्गें वरुण देवता ने, सारे देवता भगवान दी आरती करा दे, भगवान उप्पर फुल्ल सुट्टा दे, भगवान गी फुल्लें दे हार पा दे। नंद बाबा पलंगा पर बेहियै दिक्खा दे, "एह् ते मेरा कन्हैया ऐ, जेह्दे में कन्न मरोड़ना होन्ना, जिसी जशोदा डंडा दसदी ऐ, बड्डे बड्डे देवी देवता बी हत्थ जोड़ियै एह्दे अग्गें खड़े, सारे आखा दे, 'भगवान जी आओ, भगवान जी आओ।' एह् मेरा कान्हा भगवान ऐ कि?" नंद बाबा हैरान होई गेआ कि जेह्दे अस कन्न मरोड़ने आं, देवते बी एह्दियां आरतियां करा दे, स्तुतियां करा दे। नंद बाबा चुप्प दी चुप्प गै होई गे। एह् ते रब्ब ऐ, मेरे घर पुत्तर बनियै आए। फिर भगवान नंद बाबा गी लेइयै जिसलै वापस आए ते अग्गें सारे ब्रजवासी जमुना दे कंढे रोआ दे। जिसलै नंद बाबा बाहर निकले ते सारे नंद बाबा गी पुच्छा दे, "कुत्थै उठी गेदे हे?" नंद बाबा आखा दा, "मेरा हाल छोड़ो, पर जशोदा, ए ब्रजवासियो, मेरी गल्ल ध्रोइयै सुनो, एह् जेह्ड़ा कन्हैया ना, एह् भगवान ही, मी एह्दा चमत्कार दिक्खी आए। बड़े बड़े देवी देवते बी आरतियां लेइयै इत्थै खड़े होंदे न एह्दे अग्गें, ते रब्ब ही रब्ब।" ते ग्वाले आखा दे, "दिक्खा, रब्ब कड्ढी मारेआ, दिक्खा, रब्ब कड्ढी मारेआ।" सारे ग्वाले आखा दे, "कन्हैया, तू रब्ब आ, तू भगवान आ?" भगवान आखा दे, "नेईं।" आखा दे, "हैं?" नंद बाबा आखा दा, "तू भगवान आ, सच्च दस्स, तू भगवान आ?" भगवान खड़ोई गेआ, "मी भगवान आं।" आखदा, "जे तू भगवान ऐ ते फिर दस्स ना अपना घर, तेरा घर कुत्थै ऐ?" आखदे, "तू बैकुंठ च रौह्ना।" उन्न आखेआ, "रौह्ना।" ते सानू दस्स फिर, तू साढ़ा सखा। भगवान ने उस मौके गरुड़ गी बुलाया, उन्न आखेआ, "जिन्ने मेरे ग्वाले ने सारे बैकुंठ च लेई चले।" गरुड़ ने सारे ग्वाले ले ते बैकुंठ लेई गेआ। अग्गें बैकुंठ च नारायण भगवान चतुर्भुज रूप दे विच, सारे भगत बेहियै भगवान दे दर्शन करा दे, शांति बड़ी, आनंद बड़ा, मजा बड़ा। ते ग्वाले लगे नच्चन टप्पन उत्थे। इन्ने चिरै भगवान दे पार्षद आई आखे, "लोक कित्थों आई गे तुस अनपढ़? एह् ते भगवान दा बैकुंठ ऐ, इत्थे ते उच्चा कोई साह् नहीं लैंदा। तुस रौला पाए दा इत्थे, कुत्थों आए ओ?" ओह् आखन लगे, "साढ़े मित्तर दा घर ऐ, साढ़े सखा दा घर ऐ। अस कन्हैया दे सखा।" उस्सा मौके उन्नै आखेआ, "ठीक ऐ सखा, ते शांति बनाई रक्खो।" उन्नै आखेआ, "शांति? असें निं इत्थै रौह्ना।" उस्सा मौके सारे ग्वाले गरुड़ गी आखा दे, "गरुड़, सानू वापस लेई चल वृंदावन।" गरुड़ आखा दा, "ओह् इत्थै औने गी हजारां साल लोक तप जप करियै मरी जंदे बैकुंठ आने गी, ते तुस इत्थै की निं रवा दे?" उन्नै आखेआ, "पैह्लें दस्स, साढ़ा कन्हैया कुत्थै ऐ?" उन्नै आखेआ, "इत्थै भगवान चतुर्भुज रूप च ऐ ते कन्हैया थुआढ़ा वृंदावनी जमुना दे किनारे।" उन्नै आखेआ, "फिर इ'यै लेआ भगवान नेईं चाहिदा सानू, सानू ओकड़ा भगवान चाहिदा जित्थै साढ़े कन्नै ओह् खेलदा ऐ, लीला करदा ऐ। असें वृंदावन गै करेआ, असें बैकुंठ च निं जाना।" ग्वालें बैकुंठ दा त्याग करी ओड़ेआ, फिर वृंदावन आई गे। कन्हैया ने आखेआ, "मड़ा, मेरे घर तुस की निं रेह्?" आखन लगे, "कृष्ण, तेरे बगैरा दिल निं लगदा, तेरे बगैरा निं दिल लगदा। सानू निं चाहिदा बैकुंठ, सानू निं चाहिदा स्वर्ग, सानू ते चाहिदा जित्थै तू सामने होवे, साढ़े कन्नै खेलदा।" फिर भगवान ने काली नाग नत्थेआ। काली नाग गी नत्थने दे बाद च फिर भगवान ने केसी दैत्य गी मारेआ, प्रलंबासुर गी मारेआ, धेनुकासुर गी मरवाया। एह् सारियां लीलां भगवान ने कीतियां। फिर भगवान ने गोपियें कन्नै रास रचाई, इक रात 6 म्हीने दी करियै गोपियें दी मनोकामना पूरी कीती। एह् सारियां लीलां करने दे बाद च कंस आखा दा कि एह् देवकी दा अठमां पुत्तर ऐ, पक्का अठमां पुत्तर ऐ देवकी, इसी कि'यां मारेआ जाए? उस्सा मौके सारे कंस दे वजीर आखा दे, "राजा, इक छिंज करा, इक खाड़ा रखा, ते छिंजा दे ब्हाने कृष्ण बलराम गी सद्दियै तेरे कोल एड्डे एड्डे भलवान न, चल मुश्त इंदे कोलों मरवाई ओड़।" हुन बाकी कथा तुसें कल सनाची। भगवान दे 16,108 ब्याह, कंस गी मारना, एह् कल लीला सनागे। अज्ज दी कथा गी इत्थै विराम, क्योंकि हालात बी खराब न। तो बार्डरा पर रौह्ने आह्ले अस। कल जिसलै मैं इत्थूं गेआ ना, ते अग्गें इ'यां सुनसान पेई। जब हो जाइए गुलाम नचना पैंदा ਏ, सामने होवे शाम नचना पैंदा ਏ, सामने होवे शाम नचना पैंदा ਏ। ताड़ी मारिए, लत्तां सिद्धियां कर लो सारी। जय हो। जय हो। हरि बोल। जब हो जाइए बदनाम ते नचना पैंदा ਏ, जब हो जाइए बदनाम ते नचना पैंदा ਏ, सामने होवे शाम नचना पैंदा ਏ, सामने होवे शाम नचना पैंदा ਏ। हरि बोल। जब आप मिलावे अखियां तो अत्थरू वग जांदे। जब आप मिलाए अखियां तो अत्थरू वग जांदे। लोक लोकी कमली कमली आखन लग जांदे, हाय, लोकी कमली कमली आखन लग जांदे। जब हो जाइए बदनाम ते नचना पैंदा ਏ, जब हो जाइए बदनाम ते नचना पैंदा ਏ। सामने होए शाम ते नचना पैंदा ਏ, हाय, सामने होए शाम ते नचना पैंदा ਏ। हरि बोल। श्री राधे, हरि बोल, हरि बोल। जय हो। जद शाम नाल यारी हो जांदी, ताड़ी मारिए नचिए। शाम नाल यारी हो जांदी, लोक लाज परवाह ना रैंह्दी, लोक लाज परवाह ना रैंह्दी। जब प्यार हो जाए शरेआम ते नचना पैंदा ਏ, जब प्यार हो जाए शरेआम ते नचना पैंदा ਏ। सामने होए शाम ते नचना पैंदा ਏ, हाय, सामने होए शाम ते नचना पैंदा ਏ। हरि बोल, हरि बोल, हरि बोल। अज गोरां दे दुआरे अज नचना, पैरां विच घुंघरू पा के। गोरां दे दुआरे अज नचना, पैरां विच घुंघरू पा के। ओए नच नच के नहीं थकना, पैरां विच घुंघरू पा के। ओए नच नच के नहीं थकना, पैरां विच घुंघरू पा के। अपने गुरां लई हार मंगानियां, ओए अपने गुरां लई हार मंगानियां। हार पुआ के अज नचना, पैरां विच घुंघरू पा के। हार पुआ के अज नचना, पैरां विच घुंघरू पा के। नचना पैंदा, नचना पैंदा, शाम दी खातर नचना पैंदा। ओ गोरां दुआरे नचना पैंदा, गोरां दे सामने नचना पैंदा। ओ सामने होए शाम ते नचना पैंदा ਏ, सामने होए शाम ते नचना पैंदा ਏ। हरि बोल, हरि बोल, हरि बोल, हरि बोल। हे गिरधर तेरी आरती गाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। श्याम सुंदर तेरी आरती गाऊं। श्याम सुंदर तेरी आरती गाऊं। आरती गाऊं प्यारे तुमको मनाऊं। आरती गाऊं प्यारे तुमको मनाऊं। हे गिरधर तेरी आरती गाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। मोर मुकुट प्यारे शीश पे सोहे। मोर मुकुट प्यारे शीश पे सोहे। प्यारी बंसी मेरो मन मोहे। प्यारी बंसी मेरो मन मोहे। देख युगल छवि बलि बलि जाऊं, देख युगल छवि बलि बलि जाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं, श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। चरणों से निकली गंगा प्यारी, चरणों से निकली गंगा प्यारी, जिसने सारी दुनिया तारी, जिसने सारी दुनिया तारी। मैं उन चरणों के दर्शन पाऊं, मैं उन चरणों के दर्शन पाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं, श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। श्री हरिदास के प्यारे तुम हो, श्री हरिदास के प्यारे तुम हो। मेरे मोहन जीवन धन हो, मेरे मोहन जीवन धन हो। वास सदा गुरु चरणों में पाऊं, वास सदा वृंदावन पाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं, श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। कुसंग में सोहे वृषभानु दुलारी, कुसंग में सोहे वृषभानु दुलारी। ललितादिक सब सखियां प्यारी, ललितादिक सब सखियां प्यारी। मैं उन चरणों के गुण गान जाऊं, मैं उन चरणों के गुण गान जाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं, बांके बिहारी तेरी आरती गाऊं। तेरी आरती गाऊं, तेरी आरती गाऊं, तेरी आरती गाऊं। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। सनातन धर्म की जय। गौ ब्राह्मण की जय। सर्व संतों की जय। दाता रंगपा देव महाराज की जय। महाशक्ति चंपा शास्त्री महाराज की जय। 33 करोड़ देवी देवता की जय। गंगा मैया की जय। भारत माता की जय। गौ माता की जय। गीता माता की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। धर्म की जय हो। अधर्म का विनाश हो। प्राणी विश्व का जय तारा शेरा वाली दा। बोल सांचे दरबार की जय। जयकारा दाता रंगपा देव जी दा। बोल सांचे दरबार की जय। जयकारा वीर बजरंगे। हर हर महादेव शिव शंभो। सारे लंगर खाइयै जाना भाई, सारी।